नमो रत्नत्रयाय, नमः श्री गुरुवज्रसत्त्वाय, मञ्जुश्रियं महावीरं खड्गपुस्तकधारणं सर्वविद्यागुणाधारं वागीश्वरं नमाम्यहम्। सदां थें झीसं चाहिँ मिलारेपा, महासिद्ध, महायोगी गुरुया मिलारेपाया चाहिँ बाखं सुरु याये। आः म्हिगः झी मिलारेपाया चाहिँ बाखनय् डोंगपा गुरुके चाहिँ तःधंगु चाहिँ हे वज्री अभिषेक कयाः चाहिँ गुफाय् च्वनाः अभ्यास यात। तर चाहिँ गुरुया अनुमति बिना व चाहिँ अभ्यास याःगुलिं वइत फलिफाप मजुल। डोंगपा गुरु नं चाहिँ आश्चर्य चाल, आः तक अथे जुइ मजूनिउ, आः छन्त छु कारणं चाहिँ जुल चाहिँ जिं धाये मफुत धकाः चाहिँ व्यक्त याःगु खँ जुल। अनं लिपा चाहिँ मार्पा गुरुया चाहिँ प्यकुं मकुं लाःगु थ्व मिलारेपां दय्काब्यु, बाकिउ चाहिँ भुवन पूरा जुइत्यंगु। अथे जुयाः डोंगपा गुरुइत निमन्त्रणा छ्वयाहल, थःथाय् नापं च्वंम्ह थ्वपागाइत नं नापं ब्वना हिँ धकाः चाहिँ धयाछ्वत। अले डोंगपा गुरु व चाहिँ छेँ दय्के सिधौ पलिं चिनाः अले अन च्वंगु न्ह्यःने च्वंगु तःधं विहार उकियात नं प्रतिष्ठा याइयो। मार्पा गुरुया काय् डोडेबुमयो चाहिँ अभिषेक समारोहलय् चाहिँ भाग कायेत हानं चाहिँ मार्पा गुरुयो चाहिँ उजं कथं अन तयेत चाहिँ कलात्मक सिँ छगू भारी, अले गुरुइत चाहिँ चढे यायेत अनेकौं खच्चरत, सलत, फैचा, च्याङ्ग्रात, धुक्चा च्वलेत, थःके दु थलबल, यहू, भिंपु, लुँ, कापःत चाहिँ ज्वनाः थः जहान, थःथाय् च्वंपिं मेपिं घेलुं शिष्यपिं थ्वपागा ल्यूल्यू तयाः मार्पा गुरुया चाहिँ छेँय् वं। अले छेँनिथी च्वंकाः थ्वपागा चाहिँ वनाः गुरु गुरुमांपिन्त, डोंगपा गुरु छपिनि निमन्त्रणाय् थः शिष्यपिं सहित सामान ज्वनाः वयाच्वंगु दु, लसकुस यायेत चाहिँ बिज्याहुँ धकाः चाहिँ धाःबलय् मार्पा गुरु चाहिँ तंम्वयाः जि सियां क्वय् च्वंम्ह, उइत चाहिँ जिं लसकुस याये माःगु ला धकाः चाहिँ तंम्वः। तंम्वयाः चाहिँ थ्वपागाइत चाहिँ ब्वःब्यू। अले गुरुमां व थ्वपागा चाहिँ वनाः लसकुस यानाः चाहिँ हल। अले अन चाहिँ अभिषेक समारोह, छेँ पलिं चिउ चाहिँ समारोह चाहिँ क्वचाल। मार्पा गुरु चाहिँ स्वागत गान चाहिँ अन न्यंकल। अले डोंगपा गुरुं चाहिँ थःके ज्वनागु चाहिँ उपहार फुक्क हे चाहिँ लःल्हानाः मेगु बाकिउ चाहिँ गुह्याभिषेक चाहिँ मार्पा गुरुके फ्वन। अले व फुक्कं चाहिँ बियाः मार्पा गुरुं चाहिँ इत चाहिँ धाःगुपति उपदेश ब्यूगु जुल। अनं लिपा कन्हय् चाहिँ गणचक्र पुजा थःथाय् यानाच्वंबलय् डोंगपोयात जिगु अनुमति बिना, जिं स्वीकृति मकासे चाहिँ थ्व थ्वपागाइत चाहिँ छाय् चाहिँ छं गुह्य अभिषेक ब्यू धकाः चाहिँ ब्वःब्यूगु। अले थ्वपागा चाहिँ ग्यानाः चाहिँ बिस्युं वनाः पिने च्वनाः चाहिँ ख्वयाः चाहिँ आः जिन्दगीभर जिं चाहिँ मार्पा गुरुया सेवा याना, उलिमछि चाहिँ याना, अभिषेकय् नं चाहिँ च्वना, अभिषेक नं ब्यू मखु, उपदेश नं चाहिँ ब्यू मखु, जिगु जीवन व्यर्थ हे वन, जिं पापयात न्हंके फइ मखु धकाः चाहिँ बिरह यानाः चाहिँ ख्वयाः आत्महत्या यानाः हे सिनावने धकाः चाहिँ भीरं क्वब्वाय् त्यंगु। डोंगपा गुरु चाहिँ उइत ल्हाः ज्वनाः बचय् याना हःगु। अनं लिपा मार्पा गुरु चाहिँ शान्त अवस्थाय् चाहिँ परिवर्तन जुयाः साम्य रूपय् चाहिँ बिज्यात। अनं लिपा थ्वपागा चाहिँ सहित उइत मूल जयमाः यानाः गणचक्र चाहिँ पुजाया चाहिँ अभिषेक यानाः उइत नं चाहिँ गुह्याभिषेक अयो चाहिँ ब्यूगु। अले न्हापा थ्वपागा चाहिँ थःथाय् चाहिँ छेँय् वःबलय् सिजःया थल चाहिँ चढे याःगु, नरोपा गुरुं चाहिँ थःत चाहिँ वज्र बियाः चाहिँ वज्रयात सफा यानाब्यु धकाः चाहिँ धाःगु। फुक्क हे भविष्यवाणी अयो चाहिँ कना बिज्याःगु हला। व चाहिँ तक्क चाहिँ झी म्हिगः वन। आः थौं चाहिँ झी अनं क्वय्‌या चाहिँ खँ चाहिँ सुरु याये। आः म्हिगः मार्पा गुरुं थ्वपागायात चाहिँ चक्रसंवरया चाहिँ मण्डल दय्काः चक्रसंवरया चाहिँ अभिषेक चाहिँ बियाः का, आः चाहिँ छं धन्दा काये म्वाःल, जि शान्त रूपय् चाहिँ वये धुन, छ चाहिँ काय् सरह चाहिँ जुल, पुत्र धकाः चाहिँ सम्बोधन यात। अले चाहिँ यानाः चक्रसंवरया चाहिँ दीक्षा बियाः अले चाहिँ थःया कपाल पात्रय् चाहिँ मद्य थ्वँ चाहिँ थःम्हं चाहिँ त्वनाः चाहिँ प्रसाद चाहिँ उइत चाहिँ त्वंकू। अले अनं लिपा चाहिँ आः थौं चाहिँ का, आः चाहिँ छं जिं बियो चाहिँ छन्त अभिषेक चाहिँ पूवंके धुन। आः गुफाय् च्वनाः ध्यान यानाः जिगु निर्देशन अनुसार जिं धाःथें थ्व संवर चक्रसंवरयो चाहिँ भावना ध्यान याये चाहिँ छंगु ज्या। छन्त चाहिँ माक्व गुफाय् च्वनेबलय् नयेगु त्वनेगु चाहिँ जिमिसं पुरय् यानाबी धकाः चाहिँ गुरुमांनं चाहिँ उइत माक्व च्याला चिला गुलि च्वने माःगु खः, उइत गाक्क चाहिँ चप्पा चुं, ला थ्वँ आदि चाहिँ अयो फुक्क चाहिँ उइत चाहिँ तया। अले चाहिँ मार्पा गुरुं चाहिँ का आः ध्यान च्वनेत चाहिँ गुफा माले माल, थःथाय् चाहिँ यक्व हे चाहिँ तापाः मजुइक हे। का थ्वपागा पुत्र, छन्त चाहिँ थ्व चाहिँ संवरयो चाहिँ भावना यायेगु, ध्यान यायेत चाहिँ तसकं ल्वःगु चाहिँ गुफा थ्व जुल। छन्त चाहिँ माःगु खाना चाहिँ थ्व जुल। का गुफा भित्र, गुफाय् चाहिँ दुने बांलाक चाहिँ च्वना। जिं चाहिँ कन्हु चाहिँ फुक्क चाहिँ निर्देशन अनुसार छ ध्यान च्वँ। हस् गुरु धकाः चाहिँ गुरुइत चाहिँ दण्डवत यात, गुरुमांइत दण्डवत यानाः गुफाय् दुने चाहिँ दुहां वन। थःम्हं चाहिँ च्वनेत ज्यासिंक चाहिँ थः आसन मिले यात। अले चाहिँ थ्वपागा मिलारेपा आः तसकं हे चाहिँ हर्ष। गुरुं चाहिँ आः भद्र व्यवहार तसकं हे चाहिँ ला मनय् याउँक व्यवहार यात, काय् धकाः सम्बोधन यात, बांलाक गुहि अभिषेक नं बिल। आः पक्का हे चाहिँ थःयो चाहिँ पाप नं न्हनावनी। सुगति भिंगु मार्गय् नं चाहिँ थः वनेत चाहिँ अभ्यास याये नं फइगु चाहिँ जुल। तसकं हे चाहिँ उइत चाहिँ लय्‌लय्‌ताल। अथे जुयानिंतिं थ्वपागाया मनय् तसकं तःधंगु आत्मबल वल। आः जिं गुफाय् च्वनाः चाहिँ ध्यान यायेबलय् छप्ति हे चाहिँ जिगु चित्त विचलित याये मखु। उखें थुखें चाहिँ जिं चित्त छ्वये मखु। तसकं चाहिँ ध्यान बांलाक चाहिँ जिं याये धकाः चाहिँ धया। अले चाहिँ नयेमाःगु नइ। सुथय् नं ध्यान च्वनी, संवरयो पत्ति, चक्र संवरयो, बहनी नं चाहिँ ध्यान याइ। अले चाहिँ बहनी चाहिँ ध्यान याइबलय् जिगु चित्त उखें थुखें चाहिँ छप्ति हे चाहिँ मवनेमा, जिगु मतक हे फिरिक्क मसनेमा धकाः वं चाहिँ ध्यान याइगु अवस्थाय् चायागु पाल्चा छपा दु। पाल्चाय् चाहिँ मत च्याकाः व मत चाहिँ थःयो छ्यनय् तयो। छ्यनय् तयाः यदि चाहिँ उके चाहिँ ध्यानय् विचलित जुल, म्ह सन धाल धाःसा पाल्पा कुतुं वयाः उखे थुखे छ्यनय् लाइ। अथे जुयाः चाहिँ छप्ति हे चाहिँ जिगु चित्त विचलित मजुइमा, एकचित्त जुइमा, एकाग्र चित्त जुइमा। अयो चाहिँ आशिका यानाः पाल्चा छपा चाहिँ छ्यनय् तयाः तसकं मेहनतं व चाहिँ मिलारेपां ध्यान याइ। वं चाहिँ व पाल्चा गुबलय् तक चाहिँ सी मखु, उबलय् तक चाहिँ ध्यान च्वनी। अति हे मेहनत यानाः चित्तयात एकाग्रता यानाः समथया अभ्यास याः। धर्मया चाहिँ उइत आभास जुयावल। आः ला गुरुया चाहिँ आज्ञा बमोजिम याः। थुयावल। चाय्‌कावल वं चाहिँ दुने चित्तया, चित्त धकाः चित्तया प्रवाहयात चाहिँ वं चाय्‌कल, थुइकावल। धरां धरां चाहिँ लछि वन। बांबांलाःगु अनुभूति जुयावल, धर्मया खँ थुयावल। न्हिला वन, स्वला वन, धरां धरां चाहिँ 11 ला वन। 11 महिना। गुफां चाहिँ पिहां हे मवसे 11 ला, 11 ला तक अन चाहिँ चित्त विचलित मजुइमा धकाः पाल्चा चाहिँ छ्यनय् तयाः ध्यान याइगु। गुलि मेहनत याःगु जुइ। न्हापा नं चाहिँ गुरुइत चाहिँ आज्ञाकारी चाहिँ जुयाः चाहिँ गुरुइत छेँ दना ब्यूबलय् उलि हे मेहनती। ध्यानय् चाहिँ च्वनाः नं चाहिँ 11 महिना तक अपाय् कुचो चाहिँ गुफां पिहां मवसे व नं चाहिँ छ्यनय् पाल्चा तयाः। गुलि मेहनती हला। झी चाहिँ थथे चाहिँ ध्यान च्वंबलय् 10 न्हु च्वना वयेबलय् चाहिँ झीत चाहिँ गयो चाहिँ मन आनन्द हला, मन आनन्द, चित्त एकाग्रता जुइ। आः थन ला चाहिँ 11 ला, 11 ला मछि। गुलि चित्तया एकाग्रता, गुलि समथया, गुलि विपश्यनाया अभ्यास। 11 ला बिते जुसेंलि मार्पा गुरु, गुरुमां हे, ओहो, झी पुत्रं, झी काय्‌नं तसकं बांलाक ध्यान यात। गुफां चाहिँ छन्हु जक हे पिहां वः धइगु मरु। पक्का हे उइके आः तसकं चाहिँ धर्मया अनुभूति सियावल जुइ, चायावल जुइ। आः नु, इत चाहिँ गुफां पिहां वा, गयो गयो चाहिँ अनुभव याना, छु छु अनुभव जुल धकाः चाहिँ न्यने धकाः निम्ह तिपुलिं गुफाया न्ह्यःने वन। अले चाहिँ गुरुं चाहिँ पिने तुं च्वना, बाबु, पुत्र, ओहो, तसकं मेहनत यानाः चाहिँ छं ध्यान यात, 11 महिना तक छगू हे आसनय् च्वनाः चाहिँ छं ध्यान यात, धन्य धन्य। का, आः चाहिँ गुफाय् च्वंगु चाहिँ छं लुखा तिनातयागु चाय्‌काः चाहिँ पिहां वा। हला, पिहां वा, छ चाहिँ पिहां वयाः चाहिँ छेँय् वा, छं चाहिँ गुलि अनुभव याना, गुलि थुइका, छेँय् वयाः चाहिँ सल्लाह या। अन चाहिँ ध्यान च्वनाच्वंम्ह मिलारेपाया चाहिँ पिहां हे वये मास्ति मवः। तसकं ध्यानय् मग्न जुल, ध्यानय् मग्न जुल। आः विश्राम आराम कायेबलय् चाहिँ जरुरत हे मरु। आः गुरुं चाहिँ धयाबीत, उइ ला चाहिँ ध्यानं दने हे मास्ति मवः। झी नं विपश्यना च्वच्वं तसकं लगे जुयाच्वनीगु टाइमय् का टाइम क्वचाल, ध्यान दिनाः चाहिँ पिहां वा धकाः चाहिँ धाल धाःसा तसकं म्वाःमदयाच्वनी थें। उइनं चाहिँ तसकं ध्यानं लगे जुयाच्वं, पिहां वये म्वाःमदु। अले गुरु चाहिँ उलि धयाः चाहिँ छेँय् लिहां बीत, अले गुरुमांनं, पुत्र थ्वपागा, का पिहां वा नि, गुरुं चाहिँ धयाबिया धुंकल खला धकाः चाहिँ धाःबलय् दुने तुं थ्वपागा, गुरुमां, जितः पिहां वये मास्ति मवः। अत्यन्त तसकं बांलाक चाहिँ ध्यान यानाच्वना, तसकं आनन्द जुयाच्वना, जितः थन हे आराम जू, हानं छेँय् वयाः आराम कायेगु ला? अथे मखु थ्वपागा, छं सीकि, वज्रयानया चाहिँ धर्म अभ्यास याइबलय् गुरु नापलायेगु चाहिँ तसकं तःधं, बुद्ध चाहिँ नापलाःगु चाहिँ बराबर हे खः। उकिं चाहिँ गुरु चाहिँ नापलाः वा धाःगु खँयात चाहिँ छं चुके याये मते, त्वःफीके मते। उकिं चाहिँ वा। हानं चाहिँ छं ध्यान यायेबलय् दये दनि। छं आम चाहिँ लुखा चाहिँ चाय्‌काः छेँय् वा। नि तसकं मंगल जुइ। हानं चाहिँ गुरु कडा छं गुलि चाहिँ कडा तंकुल चाहिँ छं सिया हे स्यू। हानं चाहिँ मवः धकाः चाहिँ तंम्वया बिज्याइ। म्वाःमदु, म्वाःमदु चाहिँ वं चाहिँ गुफाया चाहिँ लुखा चाहिँ अःपा लिकनाः चाहिँ भत्के यात। पिहां वल गुरुमांलिसे चाहिँ तत्काल चाहिँ छेँय् वन। गुरु नं न्ह्यःने च्वन, गुरुमां नं चाहिँ च्वन। अले चाहिँ गुरुं थः जहान गुरुमांयात, दामेमा का, आः 1000ला 1000ला तक झी काय्‌नं अयो चाहिँ तःधं अभिषेक कयाः ज्ञान थयो चाहिँ गुह्य ध्यान चाहिँ पूवंकू का। थ्व लसताय् गणचक्र पुजा याये हुँ, छं पुजा याये माःगु सामान ठीक या धकाः चाहिँ धयाबीत गुरुमां चाहिँ गणचक्रया पुजा चाहिँ ठीक यायेत चाहिँ सामान मुंकः वन। अले चाहिँ गुरुं, पुत्र थ्वपागा, 1000लय् चाहिँ छं चाहिँ अयो चाहिँ, ओहो, गुलि मेहनतं छं चाहिँ ध्यान च्वने फु। न्हापा चाहिँ जितः उलि हे मेहनतं चाहिँ छं ज्या यानाबिल। हला चाहिँ उबलय् चाहिँ जिं सीके धुनु खः, छं थुलि बांलाक चाहिँ ध्यान च्वने फइ धकाः। धन्य का, छं चाहिँ गयो अनुभव याना धकाः चाहिँ धाःबलय् निगू तुतिं चाहिँ झी पुलिइ चाहिँ बँय् चुयाः ल्हाः चाहिँ ज्वजलपा मार्पा गुरुयात साष्टाङ्ग वन्दन यानाः श्लोकं हे स्तोत्र यानाः चाहिँ दक्वसिबय् पहिला गुरुयात चाहिँ वन्दना यात। भो गुरु, बांलाक चाहिँ मस्यूपिं अज्ञानी पृथकजनपिन्सं छपिन्त निर्माण काय रूपय् जक खंकाच्वन। तर चाहिँ धात्थें चाहिँ थूपिं बोधिसत्व स्वभाव जुयाच्वंपिं अय्‌पिन्सं ला चाहिँ छपिन्त सम्भोगकाय बुद्धया रूपय् चाहिँ खनाच्वंगु दु। छपिन्सं चाहिँ थः शिष्यपिन्त ब्रह्मस्वरया चाहिँ साथी स्वरं चाहिँ छपिन्सं धर्मोपदेश बियाः तथागतया चाहिँ चेपेरो धर्मस्कन्धय् चाहिँ छपिन्सं व्याख्या यानाबिनाच्वन। शून्यतां अलग मजूगु चाहिँ उ धर्म प्रवचनयात चाहिँ नमस्कार। हे शुद्ध धर्मधातु रूपी दरबारय् चाहिँ बिनाच्वंम्ह हे मार्पा गुरु, छपिन्त चाहिँ वन्दना। जितः चाहिँ थ्व धर्म लाभ यायेत तसकं करुणावान जुयाः सान्त्वना बिया बिज्याःम्ह हे गुरुमां, नैरात्माया स्वरूप छपिन्त नं चाहिँ चरण कमलय् जिं भ्वपुया बिनाच्वना। हे गुरु, छपिन्त जिं काय वाक चित्त हे चाहिँ जिं चढे याये, स्वीकार यानाबियाहुँ। थ्व संसारय् छपिनिगु पुजाया लागि गुलि नं चाहिँ जिं चढे याये फुगु पुष्प, धूप, दीप, अयो फुक्क चाहिँ छपिन्त पुजा यायेत चाहिँ चढे यानाच्वना। हानं हे गुरु, संसारय् सकल सत्त्व प्राणीपिन्सं यानाच्वंगु धर्मया ज्या, पुण्यया ज्या, कुशल कर्मया ज्या लुमंकाः धन्य धन्य इमिसं पुण्यया ज्या यात धकाः चाहिँ जिं अनुमोदन यानाच्वना। हे गुरु, छपिन्सं चाहिँ थःगु अमूल्य रूपय् धर्मचक्र, धर्म उपदेशयात संसारभरि हे फिज्या यानाबियाहुँ धकाः चाहिँ जिं छपिन्त अनुरोध याना, आदेशना याना चाहिँ च्वना। संसार अज्ञानताया चाहिँ संसारय् च्वंपिं प्राणीपिं अज्ञानता छुं मसिया, थथे अथे मसिया चाहिँ संसारय् अल्झे जुयाच्वन, ततःमतः क्यनाच्वन, दुःखया भुमरी चाहिँ च्वनाच्वन। इमित चाहिँ तरे यायेत, ज्ञानया मत बीत, हे मार्पा गुरु, छपिं चाहिँ सदाकालं चाहिँ संसारय् च्वनाबिज्याहुँ धकाः दकसिबय् पहिला पुलिं चाहिँ चुयाः प्रार्थना याना। हे वज्रधर, हे वज्रसत्व स्वरूप जुयाः च्वया बिज्याःम्ह हे गुरु, छपिनिगु पुण्यया कारणं यानाः, छपिनिगु चाहिँ कृपा करुणाया कारणं चाहिँ यानाः जि छुं हे मस्यूम्ह तुच्छम्ह, छुं हे मरुम्ह अय्‌म्ह शिष्य, छपिनिगु कृपाया बलं चाहिँ ज्ञानया अथाह सागरया चाहिँ छुं भरिचा लः त्वनाः चाहिँ छुं भरिचा ज्ञान जितः चाहिँ आभास जूगु दु, चाःगु दु। हे गुरु, जिं ध्यान च्वनाबलय् अनुभव यानागु चाहिँ खँ छपिन्थाय् न्ह्यःने प्रकट यानाच्वना। हे गुरु, थ्व संसारय् सारा सत्त्व प्राणीपिनि संसारयात चाहिँ धात्थें हे दु धकाः चाहिँ चित्तं ज्वनाच्वन। संसारय् च्वंगु फुक्क हे चाहिँ सत्य, सुख नं सत्य, दुःख नं सत्य धकाः चाहिँ अय् चाहिँ ज्वनाच्वंगु अविद्या रूपी अज्ञानता इमिगु चाहिँ चित्तय् चाहिँ च्वनाच्वन। अविद्यां ज्वंसेंनि अज्ञानता चाहिँ चित्तय् चाहिँ मिसय् जूसेंनि व चित्त संसारय् चाहिँ न्ह्यानावनीगु संस्कार उके लाना व चित्त चाहिँ प्रवाह जुयाः चाहिँ जन्मया चाहिँ प्रवाहलय् लात। जिं चाहिँ थ्व खनाच्वना हे गुरु, जन्मया प्रवाहलय् लासेंनि व चाहिँ जन्म चाहिँ जुल। खुगू आयतन उइके उत्पत्ति जुल। खुगू आयतन धकाः चाहिँ मिखा, न्हाय्, न्हाय्‌पं, म्हुतु, शरीर अयो उत्पत्ति जुल, मन छगू नं उत्पत्ति जुल। थ्व चाहिँ खुगू इन्द्रिय विषयलय् चाहिँ तक्यं वन। रूप चाहिँ, रूपय् मिखा तक्यं वन, शब्दय् चाहिँ न्हाय्‌पं तक्यं वन, न्हासय् गन्ध तक्यं वन, तक्यं वनाः चाहिँ बांबांलाःगु चाहिँ स्वयेगुलिइ चाहिँ वं ल्वःवंकल। बांमलाःगु चाहिँ थः मयःगु जूसा उइलिसे लिचिला जुइगु, अयोपति तृष्णा जुल। अले बांबांलाःगु स्वयेगु अयो कारणं यानाः चाहिँ ब्वाँय् उइत उपलब्धि यायेत, प्राप्त यायेत चाहिँ वं ब्वाँय् जुयाच्वन गुरु। अले चाहिँ थःत मयःगु चिर्जय् मजूगु चाहिँ जुल धाःसा व लिसे लिचिगु प्रयास यात। थुकथं चाहिँ वयो चित्त अज्ञान रूपी चाहिँ चित्त संसारय् फसे जुल। अनेक चाहिँ त्यःमत्यः चाहिँ कर्म यात। हानं लिपायो चाहिँ जन्मय् वनेत वं संस्कार जमा यात। भवचक्रय् चाहिँ चाचा हिलाच्वन। लिपा हानं चाहिँ जन्म जुल। जन्म पञ्चस्कन्ध रूपी चाहिँ शरीर जुयाः चाहिँ जन्म जुल। जिन्दगी भर चाहिँ वंसेंनि झी मेसिन थें यन्त्र थें थःयो जीवन गुजारा चाहिँ चले याइ। थःयो चाहिँ वंसेंनि शरीर जीर्ण जुयावनी। गथे यन्त्र चाहिँ फुक्क चले याःलिसे जीर्ण जुयावनी, वृद्धयो रूप जुइ। मेसिन स्यना वइ, अथें तुं चाहिँ शरीर नं चाहिँ अनेक प्रकारया चाहिँ रोग जुयावइ, अन्त्यय् चाहिँ मरयावनी, जन्मचक्रयो चाहिँ भुमरी लानाच्वन। हे गुरु चाहिँ जिं थूगु थ्व हे खँ खः। थ्व चाहिँ झीयो जीवन धकाःयो चाहिँ समुद्रय् पारिइ चाहिँ वनाच्वंगु डुंगा सरह हे खः। भिंगु यात चाहिँ भिंगु चाहिँ कर्म चाहिँ ज्वनावन, सुगति वन, देवलोकय् लात। मभिंगु कर्म चाहिँ यात, अकुशल कर्म यात, अनेक चाहिँ दुर्गति पतन जुल। सुगति व दुर्गतियो चाहिँ मार्ग चाहिँ वनेत चाहिँ न्ह्यानाच्वंगु डुंगा सरह खः। हे गुरु चाहिँ जिं थ्व थुइका कयागु दु। अले संसारय् च्वंपिं मनूतय्‌सं मनुष्य जन्मयो चाहिँ महत्व थुइकाः तसकं मनुष्य जन्म जुइ थाकु धकाः चाहिँ इमिसं मनुष्य जन्मयो दुर्लभतायो अनुभव याइ, अनित्ययो अनुभव याइ, सीमाःगु दुःखयो अनुभव याइ, कर्मफलयो अनुभव याइ। अयो धात्थें अनुभव यायेत फत धाःसा वं भवसागरयो दुःखयात चाहिँ धात्थें दुःख धकाः चाहिँ सीका कयाः थुकिं चाहिँ दुःखंपाखें मुक्त जुइमाःगु ला धात्थें खः धकाः चाहिँ अनं तिनि चाहिँ वं मोक्ष मार्गय् वनाः संसारं तरे जुयावनीगु स्वइ। अन्यथा थुलि मथूतले व संसारय् तुं भुले जुयाच्वनी। हे गुरु चाहिँ जिं थयो चाहिँ थ्व चाहिँ ध्यान च्वनाबलय् थयो थुइका कयागु दु। हे गुरु, अथे जुयाः चाहिँ मोक्ष मार्गयो चाहिँ तरे जुयावनेत उम्ह व्यक्तिं भगवान बुद्धं कना बिज्याःगु आर्य अष्टाङ्गिक मार्ग गु चाहिँ शील, समाधि, प्रज्ञा उके लानाच्वंगु दु, उकेत अभ्यास यानाः चाहिँ वनेमाः अवश्य खः धकाः चाहिँ जिं थन चाय्‌काच्वना। अले मोक्ष मार्गया अभ्यास याना वनेबलय् संसारय् चाहिँ च्वंपिं सकल प्राणीपिं नं चाहिँ मोक्ष मार्गय् चाहिँ अभ्यास यानाः चाहिँ तरे जुयावने फयेमा धकाः बोधिचित्त उत्पत्ति यायेमाः। थः जक चाहिँ तरे मजुसे सकल सत्त्व प्राणीपिं नं तरे याये फयेमा। इमित नं चाहिँ दुःख सागरं अन्त याये फयेमा धइगु चाहिँ अयो चित्त तयाः बोधिचित्त उत्पाद यायेमा हे गुरु, जिं थुइका। अले बोधिचित्त उत्पत्ति यायेबलय् अनेक प्रकारया बोधिसत्त्वया संवरया शील कायेमा, प्रातिमोक्ष शील कायेमा, गुबलें गुबलें चाहिँ थःगु चित्तय् वइगु लचकदारपन, वइगु अनेक क्लेशं चाहिँ शील खण्डन जुइय, तोडे जुइय, पालन याये मफइ। अयोलि चाहिँ थःथम्हं चाहिँ चाय्‌काः तत्कालय् प्रायश्चित यानाः पश्चाताप यानाः, भो गुरु, जि थ्व कारणय् चाहिँ थ्व शील तोडे जुल धकाः तत्कालय् गुरुपिंके चाहिँ क्षमा फ्वनाः हानं चाहिँ शीलयात बांलाक पालन यायेमा। अयो खँ चाहिँ जिं थुइका। हानं चाहिँ हे गुरु, थ्व संसारय् चाहिँ सारा चाहिँ फुक्क प्राणीपिं आत्म दुर्गा, जि जिगु दुर्गा चाहिँ इपिं चाहिँ अयो आसक्ति लानाच्वंगु दु। हे गुरु, थन चाहिँ खनेदुगु चित्तया प्रवाह छगू चाहिँ बाहेक चाहिँ छुं हे मदुगु चाहिँ जिं आभास अथे यानागु दु। चित्तं चाहिँ झीगु चाहिँ जीवनय् यानातइगु अनुभव फुक्क चाहिँ थ्व चित्तय् छथाय् चाहिँ मुनाच्वंगु दु। गु महायान धर्मय् थुइत आलय विज्ञान धकाः चाहिँ धयातल। झीसं जन्मय् थःगु व्यवहारय् चले यायेबलय् फुक्क चाहिँ यानातइगु चाहिँ अनुभव उके मुनाच्वंगु दु। अथे हे चाहिँ श्रावक यानय् थुइत भवाङ्ग चित्त धकाः चाहिँ धयातल। थुइत चाहिँ मथुयाः थःके च्वंगु क्लिष्ट मनोविज्ञानं चाहिँ धात्थें थ्व आत्मा धकाः चाहिँ झी आसक्ति जुयाच्वन। तर चाहिँ धात्थें थुइत चाहिँ विपश्यनाद्वारा अभ्यास यानाः चाहिँ वंवं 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 अन चाहिँ जि जिगु धइगु चाहिँ खने दइ मखुत। सदांया लागि चाहिँ जि जिगु त्वःफिना वनी। अले चाहिँ पुद्गल नैरात्म्य चाहिँ धर्म लाभ जुइ। श्रावक यानपिन्सं नं थ्व लाभ यानाच्वन, महायानपिन्सं नं चाहिँ थ्व लाभ याना चाहिँ च्वन। अले चाहिँ जि जिगु धइगु चाहिँ मनलय् चाहिँ झी चाहिँ लोकोत्तर चित्तय् न्ह्याःवने फइ, झी सत्काय दृष्टि धइगु चाहिँ अले चाहिँ मदयावनी चाहिँ झीके। अले चाहिँ झीसं चाहिँ तसकं चाहिँ बांलाक चाहिँ समथ अभ्यास चाहिँ याये फइ। याये फफं चाहिँ झीके प्रथम ध्यान, द्वितीय ध्यान, तृतीय ध्यान वनीबलय् चित्तय् वइगु अनेक तरंगया विकल्प चिन्तन प्रवाहत चाहिँ अयो चाहिँ मदयावनी। अले चाहिँ सालौं साल, वर्षौं वर्ष तक नं चाहिँ विकल्प व चिन्तन मरु चाहिँ अयो चित्तय् चाहिँ झी चाहिँ ध्यान यानाः चाहिँ च्वने फइ। अले चाहिँ व च्वने फइ। तर चाहिँ ध्यान याःम्हय्‌सिनं चाहिँ चाइ मखुनि, मेपिन्सं चाहिँ चाय्‌का च्वने फइ। अयोलि चाहिँ चित्तय् चाहिँ वंवं वंवं चाहिँ अले गुलें चाहिँ मनूतय् थ्व हे समथया एकाग्र चित्तय् चाहिँ विपश्यनाया अंश धकाः चाहिँ धाःसां नं धात्थेंया चाहिँ दुने थ्यंकया विपश्यना धाःसा चाय्‌के मफया च्वनी। अले अन थाय् चाहिँ धात्थें दुने चाहिँ विपश्यना याना, विपश्यना चाहिँ थुइका चाय्‌का बोध याना वनेत महायानपिं जूसा चाहिँ बोधिसत्व भूमि, प्रथम भूमि, प्रमुदित भूमिनिसें थ्यन धकाः धाल तिनि धात्थें चाहिँ वं चाय्‌का अथे याना वने फइ। अले बोधिसत्व चाहिँ भूमि चाहिँ थ्यंलिसे वं मण्डलया चाहिँ अभ्यास नं चाहिँ यायेमाः। अले मण्डलया चाहिँ अभ्यास चाहिँ यायेबलय् अभ्यास यानाः चाहिँ व चाहिँ याःम्ह चाहिँ साधकं फुक्क चाहिँ देवदेवीपिन्त चाहिँ खना वइ, देवदेवीपिनिगु चाहिँ दर्शन प्राप्त चाहिँ जुया वइ। हानं चाहिँ देवदेवीपिनिगु चाहिँ दर्शन अयोलि उके आसक्त जुइ। तर चाहिँ व फुक्क देवदेवतापिं फुक्क मनोकल्पना, मनो चाहिँ कल्पना यानाः जक चाहिँ दय्‌कातःपिं खः, सारहीनपिं जक खः, ध्यान यायेत उपाय स्वरूपपिं जक खः धकाः चाहिँ वं थुयावनी चायावनी। हे गुरु, जिं चाहिँ थ्व खँ चाहिँ जिं थुइकू दु। उकिं चाहिँ धात्थें धायेगु खःसा हे गुरु, वज्रयानया चाहिँ प्यंगू अभिषेक धकाः चाहिँ धयागु चाहिँ प्यंगू दु। व चाहिँ निस्वभावयात सीकेत। संसारया छुं वचनद्वारा चाहिँ थथे अथे धकाः चाहिँ व्यक्त याये मरुगु अनिर्वचनयात खंकेत, निर्विकल्प चाहिँ स्वरूपयात खंकेत, समता भाव खनेत थ्व चाहिँ वज्रयानया चाहिँ प्यंगू चाहिँ अभिषेक चाहिँ थन वयाच्वंगु दु। हे गुरु, अथे जुयानिंतिं चाहिँ जि चाहिँ गुफाय् च्वनाः ध्यान चाहिँ यानाबलय् जिं थःगु शरीरयात आहारं नयेगु चाहिँ अयोपाखें नियन्त्रण याना, कम नयेमाः, आपाः नयेमाः, अयो मध्येक थक्कं चाहिँ ब्यालेन्स जुइक व चाहिँ हिसाबं आहार नियन्त्रण याना। मनयात नं विचलित छप्ति मजुइमा धकाः चाहिँ छ्यनय् पाल्चा तयाः चाहिँ जि ध्यान च्वना। खिरिक्क जुयाः जि मनयात एकाग्र मजुयाः ध्यान च्वंच्वं चाहिँ न्ह्यः वयाः वा छु वयाः चाहिँ पाल्चा कुतुं याः चाहिँ मि पुइ फु। अयो मजुइमा, एकचित्त जुइमा धकाः पाल्चा छ्यनय् तयाः ध्यान याना। हानं चाहिँ जस्तो झीत चाहिँ न्ह्याः वया चाहिँ जुइमा, थुके जुइमा चाहिँ जिगु चाहिँ सिना, जिगु चाहिँ थ्व चाहिँ ध्यान च्वंच्वं सिना वनेमा, जिगु चाहिँ ध्यान चाहिँ बिथुलय् मजुइमा धकाः चाहिँ अयो चित्त तकाः चाहिँ ध्यान याना। हे गुरु, जितः चाहिँ थ्व झिंछलय् दुने जिं अनुभव यानागु चाहिँ थ्व हे खँ खः। हे गुरुमां, थःपिनिगु चाहिँ झीगु जीवनय् चाहिँ तसकं तःधंगु योगदान दु। गुरुमां छःपिनिगु चाहिँ कृपा मदु जूसां नं गुरुपाखें चाहिँ जिं थ्व ज्ञान काये फइ मखु। हे गुरुमां, छःपिन्सं याना बिज्याःगु चाहिँ उइ ऋणया चाहिँ जिं गुगु हालतं हे चाहिँ पुले फइ मखु थें च्वना। अथे जुयाः चाहिँ पक्का चाहिँ जिगु अभ्यास, ध्यान, योगया बलं चाहिँ लिपा जि अकनिष्ठ भुवनय् चाहिँ अथेन्त प्राप्त जुइ। अन चाहिँ प्राप्त चाहिँ जुइबलय् जितः प्राप्त जू सर्वज्ञ ज्ञान, गु चाहिँ संसारय् दक्वसिबय् तःधंगु सम्पत्ति धयातल, व प्राप्त जुइबलय् व फुक्क हे गुरुमां छःपिन्त जिं चढे याना। हे मार्पा गुरु, हे गुरुमां, जिं सः ला मसः ला मस्यू, जिं गुरुपिन्त चाहिँ गथे नमस्कार याये नं मस्यू, जिगु चाहिँ थःके थथे चाहिँ सः मसःया अयो चाहिँ याये मसः, जि शब्द नं तये मसः, जि छःपिन्त चाहिँ थुकथं चाहिँ जि प्रार्थना याना। थुके छुं द्वंबिद्वं दःसा छःपिन्सं हे करुणापूर्वक चाहिँ क्षमा याना बिज्याहुँ। सद्धर्मपूर्वक चाहिँ जिं खंगु चाहिँ ज्ञानय् चाहिँ छुं अज्ञानता दन धाःसा व चाहिँ जितः सचे याना बिज्याहुँ धकाः चाहिँ थुकथं चाहिँ बिन्ति याःबलय् अत्यन्त चाहिँ खुसी जुयाः मार्पा गुरु, गुरुमां, ओहो, जि काय्‌पाखें आश यानागु फुक्क हे चाहिँ पुरे जुल। धन्य धन्य, छथें ज्याःम्ह चाहिँ काय् जिमित चाहिँ चूलात। छं चाहिँ थुलि सफलता याइ धकाः चाहिँ जिं न्हापा हे स्यू। छाय्‌धाःसा नरोपादं चाहिँ जितः चाहिँ वज्र क्यनाः चाहिँ वज्रयात यचुका ब्यु धकाः चाहिँ धाःबलय् उलय् चाहिँ जिं अन्दाज याये धुनु खः। जितः वःम्ह शिष्यं चाहिँ तसकं बांलाक चाहिँ तसकं मेहनत यानाः चाहिँ याये फइ धकाः चाहिँ। उकिं धन्यवाद चाहिँ बिल का। आः हानं छं मगाःनि, हानं चाहिँ गुफाय् लिहां वनाः हानं चाहिँ जिं चाहिँ धाये धुन हला, हानं चाहिँ अथे मेहनत याये। आः थौंयात आः झी मेमेगु चाहिँ छलफल याये धकाः चाहिँ अनं लिपा मार्पा गुरु थ्वपागा चाहिँ च्वनाः मेमेगु चाहिँ छलफल यात। अले कन्हय् खुन्हु जसेंलि चाहिँ अन गुरुथाय् छेँ त्वःताः हानं चाहिँ व हे गुफाय् चाहिँ दुहां वनाः थःम्हं चाहिँ चाय्‌क व चाहिँ पी धुनु चाहिँ पःखाः चाहिँ हानं चाहिँ गथे खः अथे चाहिँ दनाः ध्वाखा बन्द यानाः हानं चाहिँ थःम्हं ध्यान सुरु यात। अले ध्यान सुरु यानाच्वन। अले थन्थाय् लाक अन चाहिँ मार्पा गुरुया चाहिँ भतिचा चाहिँ क्वय् छम्ह मेम्ह नं मार्पा ग्वलेक धइक चाहिँ धइम्ह छम्ह चाहिँ भिक्षु दयाच्वन, मार्पा ग्वलेक, व नं चाहिँ गुरु। अले मार्पा ग्वलेकया छेँय् नं गणचक्र चाहिँ पुजा याःगु जुयाच्वन। अथे जुयाः चाहिँ मार्पा गुरुयात निमन्त्रण बियाहल मार्पा ग्वलेकं। गुरु, जि चाहिँ छेँय् गणचक्र चाहिँ पुजा याये त्यना, पुजाय् चाहिँ बिज्याहुँ, प्रसाद कायेत बिज्याहुँ धकाः चाहिँ धाल। अले हस् धकाः चाहिँ मार्पा गुरु चाहिँ स्वीकार यानाः गणचक्र चाहिँ पुजा यायेथाय् चाहिँ मार्पा गुरु बिज्यात का। अले बिज्यात, अन चाहिँ पुजा चाहिँ जुल, पुजाय् नं च्वन, लिपा पुजा सिधय्‌काः प्रसाद नं काल, भोजन बिजन नं नये सिधल। अले चाहिँ नये सिधःबलय् मार्पा गुरुया पलख आराम काये धकाः व मार्पा ग्वलेकया छेँय् चाहिँ अन खाताय् पलख विश्राम यात। विश्राम याना बिज्याःबलय् ठ्याक्क वसपोलत मार्पा गुरुयात छगू म्हगस वल। म्हगसय् चाहिँ छकः तसकं अत्यन्त बांलाःम्ह डाकिनी, आकाशय् चाहिँ ब्वया जुइ फुपिं खेचरी स्वभावयापिं अय्‌पिं मिस्तय्‌त डाकिनी धाइ। अले तसकं बांलाःगु लं फिनातःगु दइ, झी जूसा तास तिन ख्वाः रेशमया लं। अय्‌म्ह चाहिँ डाकिनी चाहिँ छम्ह म्हगसय् क्यन। म्हगसय् क्यनाः चाहिँ मार्पा गुरुयात, का नरोपा गुरु नि, छन्त लुमंकाच्वंगु दु, याद या छं कन चाहिँ धकाः चाहिँ, अर्का चाहिँ धयाः उलि म्हगसय् क्यना वन। मार्पा गुरुया चाहिँ झसंग न्ह्यलं चाल, चाःबलय् ए, डाकिनी चाहिँ वल म्हगसय्, नरोपा गुरु नापलाः धकाः चाहिँ धाल। थ्व छकः जक मखु, न्हापा नं चाहिँ निकः स्वकः चाहिँ जि चाहिँ गुलें ध्यान च्वना चाहिँ गुलें छेँय् थथे डाकिनीत वल। नरोपा गुरुयात छु नापलाः धाःगु ला? धाःसा नरोपा गुरुया चाहिँ जि हानं छकः नापलाये माः, अय् छुं बिचार ला? मखु बे। छकः चाहिँ हानं भारतय् वनाः नरोपाद गुरु छकः नापय् लाये ला? छु धाःगु, छु धाःगु धाःगु चाहिँ स्पष्ट मजू। अथे यानाः चाहिँ मतिइ तयाच्वन। अले उयां कन्हय् खुन्हु थ्वपागा मिलारेपा गुफाय् चाहिँ ध्यान च्वनाच्वंम्हय्‌सित उइत नं डाकिनीया म्हगसय् क्यन। अले उयो चाहिँ म्हगस वःबलय् व मिलारेपाया चाहिँ द्यनाच्वंबलय् म्हगसय् क्यंबलय् चाहिँ अत्यन्त बांलाःम्ह वचु चाहिँ तास तिन ख्वाःया चाहिँ लं फिनातःम्ह, आकाशय् चाहिँ ब्वया वःम्ह, अले मनूतय् क्वँय् थाय् थासय् क्वँय् बुट्ट कियातःगु देखय् लं थें चाहिँ जाः अयो चाहिँ क्वँय् ल्हातय् चुल्या थें न्ह्यानाः थन चाहिँ फुक्क थाय् चाहिँ अयो क्वँय् यो तिसा दुम्ह। व छम्ह चाहिँ ब्वया वया चाहिँ ठ्याक्क चाहिँ थोपाकाया चाहिँ न्ह्यःने च्वं वया। तसकं बांलाः, मिखा नं सुन्दर, तसकं बांलाः। व डाकिनी चाहिँ थोपाकायात धाल, हे पुत्र, छ न्हापा न्हापा हे चाहिँ थथे महामुद्रा, थ्व चाहिँ नरोपा धइम्हय्सिगु खू यः, छ न्हापा हे काये धुंकूगु ला खः खः नि उकिया उपदेश। हला, थ्व उपदेश चाहिँ कयाः यक्व चाहिँ ध्यान चाहिँ च्वनाः उइत चाहिँ सार्थक यात ला चाहिँ छ अवश्य बुद्धत्व प्राप्त जुइगु खः। हला, व ला चाहिँ थुइ हे दु। अय्सां नं छं चाहिँ छगू चाहिँ ज्ञान मकानि। गय् ले धाल धाःसा सुं मनू सिनावनी, सिनावनीपिं मनूपिन्त हानं उइत सिनावने धुंकूगु चाहिँ प्राणवायु उयो शरीरय् हानं लित हयाः उइत चाहिँ पलखया लागि जीवित याये ज्यू, म्वाके ज्यू। व छु कारणय् धाल धाःसा, हे थोपागा, लास्टय् चाहिँ झी सिनावनीबलय् यो चाहिँ चित्त चाहिँ तसकं महत्त्वपूर्ण व च्युति चित्त धकाः चाहिँ धाइ। लास्टय् सिनावनीबलय् चाहिँ भिंगु चित्त जुयाः चाहिँ सिनावन धाल धाःसा भिंगु खँ द्यनेदीगु कुलय् भिंगु सुगति चाहिँ जन्म जूवनी, धर्मया अभ्यास याये फइ। लास्टय् चाहिँ अकुशल कर्मया चाहिँ चित्त चाहिँ पिहां वया, तं पिहां वया, द्वेष पिहां वया सिनावनेमाल ला चाहिँ मभिंगु कुलय् चाहिँ जन्म जूवनी। अथे जुयाः निंतिं चाहिँ थथे चाहिँ बुद्ध धर्मया शास्त्र स्यूपिन्सं अन्तिम चित्त चाहिँ सिक्क हे होश यायेमाः। अथे जुयाः चाहिँ सी धुंकूम्हय्सित हानं प्राण उयो शरीरय् लित हयाः छ सी धुंकूम्ह हानं चाहिँ प्राण लित जक हइगु खः, छं भिंगु मतिइ ति धकाः चाहिँ धयाः आः पलखं चाहिँ छ हानं त्वःतावनी, भिंगु मतिइ ति धकाः चाहिँ उइत सल्लाह कायेगु। अयो विद्या। थि चाहिँ गुरुजुपिं नं चाहिँ दनि, उइत उत्क्रान्ति योग धाइ, टिबेटन गुरुपिं, सँय्‌ल्याम्ह गुरुपिं नं दनि, इमि फोवा धाइ। थोपागा, छं चाहिँ थ्व छगू विद्या काल धाःसा सकसिया उद्धार जुइगु, मेपिन्त कल्याण जुइगु। पापी जुयाच्वंपिन्त नं अयुत प्राण लित हयाः चाहिँ उइत चाहिँ शरीरय् चाहिँ चेतना हये ज्यू। उकिं थ्व छगू विद्या चाहिँ छं फ्वँ, फ्वनाः चाहिँ थ्व छगू सय्‌कि। उलि धयाः चाहिँ व डाकिनी मदयावन। अले अन चाहिँ गुफाय् द्यनाच्वंम्ह मिलारेपाया, ए, बडा महत्त्वपूर्ण खँ खः थ्व डाकिनी धयावं। जि ला अन थाय् थ्यंक ज्ञान हे मथ्यंनि। छाय् धयावन, छु कारणय् चाहिँ धयावन थ्व? धात्थें ला, अथें ला। बडा अलमल जुल थ्व। देवभू नं वः मलाः। लाःसां नं चाहिँ जिगु चाहिँ ध्यान दिने स्यंकेत चाहिँ मार ला। उइत भतिचा अलमल जुल। मखु बे, थ्व खँया बारे चाहिँ जि गुरु मार्पां अवश्य स्यू। वसपोल ला चाहिँ तसकं तःधंगु विद्या स्यू। तःजाये धुंकूगु चाहिँ थलय् चाहिँ मन्त्रं ज्वरे याये सः। हानं चाहिँ अयो फुक्कय् चाहिँ तःछ्याये नं सः, पक्कय् चाहिँ सः। का, आः जि चाहिँ ध्यानयात पलख जक जूसां नं त्वःताः गुरुके चाहिँ थ्व पक्कय् चाहिँ न्यं वनेमाल धकाः हानं गुफाय् चाहिँ थःम्हं दनातये धुंकूगु पःखाः चाहिँ पियाः पिहां वयाः मार्पा गुरुया चाहिँ छेँय् वनाः अन यानाः चाहिँ मार्पा गुरुयात दण्डवत यानाः बिन्ति यानाः, भो गुरु, जि छपिंके छगू खँ न्यं वया। मार्पा गुरु हथाय् चाल, गथे धुन, ए पुत्र, ध्यान च्वनाच्वनाम्ह, न्हापा चाहिँ उलुउलुमछि चाहिँ छ ध्यान च्वने धुंकूगु बिचय् अथे द्यना वये ज्यू ला? छंगु अभ्यास सितिं वनी। मखु गुरु, जितः चाहिँ मनय् चाहिँ छगू खलबल जुयाः, अलमल जुयाः, छपिंके मन्यंसें मगयाः अथे जुयाः चाहिँ दना वयागु खः। हां? छु, छाय् छु जुल? भो गुरु, जिगु चाहिँ म्हिगः मकसय् थथे चाहिँ खनेदत। डाकिनी चाहिँ वः। जिं छगू चाहिँ देवभू नं वःम्ह भिंगु चाहिँ जितः यायेत वःम्ह ला, मार ला, जिं चाहिँ थुइके मफुत। थथे चाहिँ धयावन। नरोपाद गुरुके चाहिँ सी धुंकूपिन्त चाहिँ प्राण बियाः म्वाकाः कुशलय् चाहिँ छ्वयेगु चाहिँ विद्या छगू का। मार्पा गुरुं नं पलख झसंगं, ए, जितः नं म्हगसय् चाहिँ नरोपा गुरु नापलाः धकाः चाहिँ डाकिनी म्हिगः क्यनावं। व छकः जक मखु, निकः स्वकः जुइ धुंकल। तर छन्त थें स्पष्ट आमथे मक्यं। जि चाहिँ नरोपा गुरु चाहिँ छि नापलाः वने धकाः चाहिँ बिचाः यानागु ला खः, छकः नापलाः व धाःगु जुइ धकाः। न्हापा चाहिँ जि भारतय् नरोपाद गुरुके चाहिँ माःगु फुक्क चाहिँ विद्या काये सिधय्काः तिब्बतय् चाहिँ ल्याहां वनेत्यनागु खः। उबलय् ल्याहां वनेत्यनाबलय् चाहिँ नरोपाद गुरुं चाहिँ थथे चाहिँ मेपिं मदये धुंकूपिं प्राणीपिन्त चाहिँ म्वाकाः उइत उद्धार यायेगु चाहिँ परचित्त ज्ञान प्रवेश चाहिँ अयो ज्ञान दु धकाः चाहिँ छकः ला चाहिँ धयाबिज्याःगु खः। तर चाहिँ जि इथाय् वसपोलथाय् चाहिँ 4 5 दँ भिडय् जुइ धुंकल। अले हानं चाहिँ थन तिब्बतय् चाहिँ धर्म प्रचार यायेमानि, अय् यंकाः चाहिँ जि हथाय् हथाय् चायाः शास्त्र जक मुंकाः चाहिँ ज्वना वया। नां ला कयाबियागु खः। आः अथे मखु का, हे पुत्र, जिं ज्वना वयागु उलिमछि चाहिँ सफूत दु। थ्व चाहिँ सीपिनिगु चाहिँ शरीरय् हानं प्राण तयाः चाहिँ म्वाकाः इमित चाहिँ भिंगु बियाः चाहिँ अय् चाहिँ कनातःगु फवाया उत्क्रान्ति योग चाहिँ दु ला मदु ला चाहिँ छकः मालिका वा, झी निम्हं चाहिँ च्वने धकाः थोपागा व मार्पा गुरुं चाहिँ निम्हं चाहिँ मार्पा गुरुया चाहिँ क्वथाय् चाहिँ च्वनाः मार्पा गुरुं चाहिँ न्हापा भारतय् नरोपार्कय् चाहिँ कयागु फुक्क सफू छगू छगू दतले पुइकाः गनं दु ला, अय् विद्या गनं दु ला धकाः माला स्वल। वनं वनं पुइकाः स्वल, गनं गनं संक्रान्ति योगया सम्म चाहिँ खँ लुयावल। तर चाहिँ काय प्रवेश चाहिँ ज्ञान व फवाया ज्ञान, उत्क्रान्ति योगया चाहिँ ज्ञान लुया मवः, लुया मवः। अले चाहिँ मार्पा गुरुं का मलु, अवश्य चाहिँ नरोपाद गुरुं चाहिँ व विद्या बीत चाहिँ जितः लुमंकू अवश्य खः। हे थोपागा, अय्सा चाहिँ झी हानं चाहिँ भारतय् चाहिँ छकः वने। वसपोल नरोपाद गुरु चाहिँ आःतक नं चाहिँ दइतिनि, झी चाहिँ व ज्ञान काः वने धकाः चाहिँ धाःबलय् थोपागां, भो गुरु, आः छःपिनि उलिमछि उमेर जुइ धुंकल। थनंनिसें अन चाहिँ भारतय् जक थ्यंकेगु उलिमछि चाहिँ लँय् वनेत हे थाकु। तसकं कष्ट, छःपिन्त कष्ट फइ ला मफइ ला? मखु, झी फइतिनि, आःतक चाहिँ झी बहः हे लाःनि, झी वने। झी वने, थोपागा, का चाहिँ छ बांलाक चाहिँ ध्यान यानाः चाहिँ च्वँ। आः गुरुयात चाहिँ धयां खँ न्यंके फइ मखु, जिं ला चाहिँ म्वाःल धयागु, छःपिन्त कष्ट जुइ धकाः, का छःपिं स्वयाः। मार्पा गुरु वनेत तयार जुल। अले लँ खर्च गुरुयात दक्षिणा कायेत थःपिनिया शिष्यपिन्सं बियागु उपहारत फुक्क अन गामय् गिमय् मियावःके फुक्क लुँ न्यात, लँयात चाहिँ खर्च, अले गुरुयात चाहिँ उपहार बियागु चाहिँ अय् फुक्क मुंकाः नरोपा गुरु नापलाये धकाः चाहिँ मार्पा गुरु चाहिँ अन तिब्बत ल्हासांनिसें चाहिँ पिहां बिज्यात। अले उ बखतय् चाहिँ नरोपाद गुरु दन्यु हे जुयाच्वन। वसपोल चाहिँ भारतय् उखें थुखें चाहिँ योगचर्या यायां यायां आः चाहिँ झी जंगलय् चाहिँ वनाः योगचर्या याये धकाः चाहिँ जंगलपाखे चाहिँ बिनाच्वंगु ई लानाच्वन। अले मार्पा गुरु चाहिँ नापलाः वंम्ह थाय् थासय् चाहिँ वं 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 करिब चाहिँ इन्डियाया चाहिँ थाय् थ्यन, थाय् थ्यन। अले चाहिँ थाय् अन बिचय् बिचय् चाहिँ उइत चाहिँ वं विभिन्न संकेत, नरोपाद गुरु चाहिँ जि नापलाये धकाः वया, थुलिमछि चाहिँ दक्षिणा चाहिँ ज्वना वया, गुरु नापलाइ ला मलाइ ला धकाः संकेत स्वःबलय् उइत चाहिँ थाय् थासय् भिंगु संकेत क्यन मार्पा गुरुइत। अले क्यं यानाः अवश्य चाहिँ जिं गुरु नापलाये फइ। गुरुकाय् चाहिँ जिं व चाहिँ उत्क्रान्ति योगया चाहिँ विद्या, सी धुंकूम्हय्सित प्राण तयेगु विद्या अवश्य जिं काये फइ धकाः चाहिँ वसपोलं खंका बिज्यात। अले चाहिँ चाःह्युं ह्युं आः गन गन न्हापा चाहिँ नरोपाद गुरु चाहिँ च्वना बिज्याइगु खः, व पीठय् बिज्यात, गुफाय् गुफाय् बिज्यात, गनं हे लुइके मफु। आखिर चाःह्युं ह्युं ह्युं चाहिँ छगू चाहिँ जंगलय्, छगू चाहिँ जंगलय् चाहिँ ठ्याक्क चाहिँ नरोपाद गुरुइत चाहिँ नापलात। नापलात, मार्पा गुरुं चाहिँ दण्डवत यात। नरोपाद गुरुं नं चाहिँ छुं आः उबलय् चाहिँ न्ह्यवः हे समाचार छ्वयेगु ला छुं हे चाहिँ अय् चाहिँ मरु कि चिठी बिया छ्वये माल। आखिर चाहिँ छुं छकलं चाहिँ मार्पा गुरुइत खंबलय् नरोपाद गुरुं नं आश्चर्य चाल। ओहो मार्पा, का थथे थुलिमछि उमेरय् हानं छं जितः चाहिँ नापलाः वल नि। खः गुरु, छःपिंके चाहिँ छुं चाहिँ छगू न्यने माःगु कारणं याना वया। हे, अझ छं ज्ञान काये माःगु दनि ला? दनि गुरु। का, अय्सा आः थन जंगलय् चाहिँ च्वनाः थ्व ज्ञान बियां छु याये? का नु, जिगु हे चाहिँ पुलहरि धयागु चाहिँ थासय्, बिहारया चाहिँ पुलहरिया थासय् चाहिँ ब्वना यंकल। का छं चाहिँ छु ज्ञान फ्वनेत्यना, हे मार्पा गुरु ला? खः गुरु, न्हापा नं चाहिँ जि ल्याहां वनेत्यनाबलय् छःपिंके बिदा काः वइबलय् सी धुंकूपिं प्राणीपिन्त चाहिँ हानं चाहिँ म्वाकाः इमित चाहिँ कुशल वा भिंगु चित्त तय्काः छ्वयेगु पति ज्ञान, फवाया ज्ञान, उत्क्रान्ति ज्ञान दु धकाः धयाबियाः जि हथाय् चाःगुलिं काये मफुत। अथे जुयाः चाहिँ व ज्ञान छगू छःपिंके काः वया। ए, महत्त्वपूर्ण खः। जगत हित जुइगु खः, उद्धार जुइगु खः, मेपिन्त का छं सय्के माःगु, सीके माःगु खः। अले थ्व ज्ञान कायेत चाहिँ छु, छंके चाहिँ अथें चाहिँ थ्व नं ज्ञान कायेमाः धइगु बिचार वल ला, मेपिन्सं धया कयाः ला? मखु गुरु, जिं नं चाहिँ छःपिं म्हगसय् चाहिँ थरथर कंगुलिं चाहिँ छःपिन्सं चाहिँ जितः लुमंकाच्वंगु दु धकाः चाहिँ मनय् वंगु ला खः। तर अय्सां नं चाहिँ जि ल्याय्म्हचाम्ह, यक्व वर्ष ला मरुनि, 25 दँ 26 दँ ति चाहिँ गुलि दत जुइ, थोपागा धइम्ह चाहिँ शिष्य व छम्ह दु, तसकं मेहनतीम्ह। अले उइत चाहिँ म्हगसय् चाहिँ थथे क्यं वः, थ्व हे चाहिँ उपदेश चाहिँ का धाः, अथे जुयाः चाहिँ सीका वया धकाः चाहिँ धाः। ओहो, तःधंगु अद्भुत, तसकं आश्चर्य, हे मार्पा। आम चाहिँ छं नां काःम्ह थोपागा धइम्ह चाहिँ अति हे चाहिँ तसकं चाहिँ व वीर्य बल्लाःम्ह, वीर्यवान, मेहनतीम्ह, तसकं उयो चाहिँ तारिफ याये बहःजू, प्रशंसा याये बहःजू। तिब्बतयो लागि चाहिँ व तिब्बतय् चाहिँ च्वंपिनि अन्धकार नाश यानाः चाहिँ मत थें समान चाहिँ जुइम्ह खः। नमस्कार याये बहःजू, अन हे चाहिँ सूर्य समान खः। का जिं हे चाहिँ नमस्कार यानाच्वना धकाः नरोपाद गुरुं तिब्बतपाखे चाहिँ स्वयाः, हे थोपागा नां जुयाच्वंम्ह छ शिष्य, थौं चाहिँ झी शिष्य मार्पा गुरुपाखें चाहिँ छंगु चाहिँ नां न्यना, छं चाहिँ आखनच्वं चाहिँ अन्धकारयात नाश यानाः सूर्य थें चाहिँ छ चम्के जुइ फइ धकाः चाहिँ धयाः नरोपाद गुरुं समेत हे तिब्बतपाखे चाहिँ स्वयाः झुके जुयाः स्वकः चाहिँ नमस्कार यात। अले वसपोल नरोपाद गुरुं चाहिँ नमस्कार याःबलय् अन जंगलय् पहाडय् चाहिँ च्वंपिं चाहिँ नरोपाद गुरु चाहिँ ठ्याक्क नमस्कार यायेत क्वछुइबलय् अन च्वंगु सिमा नं क्वछुइ हं। सिमापिन्सं नं मिलारेपायो चाहिँ उयो चाहिँ वीर्य बल मेहनतयात खंकाः नरोपा गुरु नाप चाहिँ सिमा नं चाहिँ भ्वसू, स्वकः तक भ्वसू। अथे जुयाः निंतिं व बिहारय् न्हापायो चाहिँ पहाडयो चाहिँ आः तक नं चाहिँ स्वः वंबलय् सिमात चाहिँ तिब्बतपाखे स्वयाः चाहिँ व चाहिँ क्वछुनाच्वंगु सिमात आः तक चाहिँ दनि धकाः चाहिँ धयातःगु दु का। अले अनं लिपा चाहिँ नरोपाद गुरुं थःगु थासय् तयाः व डाकिनीपिन्सं चाहिँ निर्देशन यानाबियातःगु फोवा ज्ञान, उत्क्रान्ति चाहिँ योग बडो चाहिँ सावधानीपूर्वक चाहिँ थः शिष्य मार्पा गुरुयात स्यनाबीत। स्यनाबीत गु चाहिँ उत्क्रान्ति योग धकाः धइगु चाहिँ न्हापा न्हापा तक नं झी वज्राचार्य गुरुजुपिं नं वसपोलपिं नं चाहिँ चलन दनि का। लामा गुरुपिं आः तक नं याःनि, मदये धुंकूम्हय्‌सित चाहिँ हानं उयो पिहां वने धुंकूगु अन्तराभवय् लानाच्वंगु प्राणवायुयात उइत चाहिँ पुजा यानाः चाहिँ साला कयाः उइके चाहिँ शरीरय् प्रवेश याकीगु। अले प्रवेश याकाः चाहिँ छंगु चाहिँ च्युति चित्त थन्थाय् लास्टय् थ्यनाच्वंगु दु, भिंगु चित्त तयाः चाहिँ हुँ धकाः चाहिँ अथे धाइगु पति। झीथाय् नं 30 दँ न्ह्यः, 20 दँ न्ह्यः तक नं अय् याना वंगु पति दु, थ्व हे विद्या का। अले अनं लिपा चाहिँ मार्पा गुरुयात विद्या बी सिधल। अले चाहिँ नरोपादं का, आः जिं छन्त चाहिँ बीमाःगु चाहिँ बी धुन। आः जि चाहिँ जंगलय् जंगलय् पीठ पीठय् चाहिँ चाःहिलाः चाहिँ योग अभ्यासया चाहिँ जीवन तिना। आः स्व मार्पा गुरु, आः जिं छन्त धायेमाःगु चाहिँ छगू धाये। आः छु लय् धाःसा चाहिँ छं जितः चाहिँ आः बिदा फ्वंबलय् नकतिनि छं नमस्कार यात। व नमस्कार याःगु चाहिँ भविष्यवाणी छु क्यन लय् धाःसा, हे मार्पा, छंगु सन्तानपाखें गु चाहिँ जिं छन्त चाहिँ स्यना छ्वया, खला, स्यना छ्वया चाहिँ गुह्य अभ्यासत चाहिँ स्यना छ्वया, छं नं चाहिँ यक्व हे शिष्य दये धुंकल। व हे शिष्यपिन्सं नं चाहिँ मेगु शिष्य दु। आः चाहिँ छु लय् धाःसा छन्त चाहिँ संकेत याना थुइकेमाः। गु चाहिँ व विद्या लिपा चाहिँ तिब्बतय् कार्ग्युपाया चाहिँ परम्परा न्ह्यावनी। व न्ह्यावनीया चाहिँ व शासन छं थःगु सन्तानपाखें न्ह्याके फइ मखु। मार्पा गुरुया भचा अलमल जुल। अले चाहिँ अय्‌सां नं मन्यं, छु धाःगु धकाः। छंगु सन्तानपाखें चाहिँ थ्व परम्परा न्ह्याके फइ मखु, तर छं धन्दा कायेमाः। थोपागा थें चाहिँ जाःपिं अमूल्य अमूल्य शिष्यया कारणं यानाः छंगु चाहिँ थ्व चाहिँ बुद्धया शासन न्ह्यावनी धकाः चाहिँ उलि धयाहल। अवश्य छगू रहस्य दइ। मार्पा गुरुं नरोपाद गुरुयाके चाहिँ बिदा कयाः तिब्बतय् आनन्दपूर्वक चाहिँ हानं चाहिँ थःगु मार्ग चाहिँ जुयाः लिहां बियात। अले लिहां बियात, लिहां बियानाः चाहिँ थःगु थासय् चाहिँ थ्यन। अले अन थ्यने धुंकाः गुलिचां मरुवं लाबल लिपा उखुन्हु चाहिँ न्हापा अभिषेक पूवंकूम्ह थः काय् डोडे बुं कालगतिं मन्त। मार्पा गुरुया काय्। गु चाहिँ उयो चाहिँ अभिषेक याः उखुन्हु ला, व चाहिँ छेँयु चाहिँ व याःबलय् कालगतिं चाहिँ लच्छि निला बिकाः छु रोग जू, छु रोग जू, ठ्याक्क मन्त। मार्पा गुरुं सीकल, ए, नरोपाद गुरुं जिगु वंश, जिगु चाहिँ वंशपाखें कार्ग्युपा परम्परा न्ह्यावनी मखु धाःगु थ्व हे। दतःभतं व हे काय्। अले चाहिँ डोडे बुंम्हं नं चाहिँ थः बौयाके अनेक शिक्षा कयाः ततःधंगु विद्या नं कयाच्वने धुंकूगु। अले मार्पा गुरुं नं चाहिँ गुरुमांया नं चाहिँ थ्व झीम्ह काय्‌पाखें नं चाहिँ तसकं कार्ग्यु परम्परा चाहिँ तसकं बांलाक चले धकाः मथि तयाच्वंगु खनी। आः नरोपाद चाहिँ भविष्यवाणी व सीका काल। वं धयाहल मार्पा गुरुं, ए अर्थ जुयाः चाहिँ गुरुं जिगु सन्तानपाखें चाहिँ न्ह्याःवनी मखु धकाः चाहिँ अर्थ धया बिज्याः। भतिचा नुगः मछिं, गुरुमांया नं मिखा ख्वबि वल। अले चाहिँ यायेमाःगु चाहिँ मृत्यु संस्कार यानाः चाहिँ उयो चाहिँ ज्या सिधय्‌कल। अन वंवं वंवं लच्छि 2 ला बिते जुजुं जुजुं। अले थ्वपागा चाहिँ उ टाइमय् गुफाय् च्वनाः ध्यान यानाच्वन तिनि। वंवं वं चाहिँ थः काय् मरु नं दच्छि दत। दकिला त्यल। अले दकिला खुन्हु चाहिँ फुक्क चाहिँ मार्पा गुरुं थः शिष्यपिं फुक्कसित चाहिँ मुंके बिल। शिष्यपिं वा, काय्‌यु चाहिँ दकिला। अनं लिपा चाहिँ थ्वपागा शिष्य नं वल, द्वंगपा शिष्य नं वल, तसकं बांबांलाःपिं चाहिँ सःपिं धुरन्धरपिं शिष्यपिं नं वल। इपिं फुक्क चाहिँ न्ह्यःने तयाः लामा गुरुया चाहिँ दकिला खुन्हु दकिलायु चाहिँ ज्या सिधय्‌काः अन चाहिँ भेला जुयाच्वन, अले मुनाच्वन। अले उके मध्ये चाहिँ छम्ह शिष्यं मार्पा गुरुयात बिन्ति छ्वयात, भो गुरु, छपिन्सं अतिकं हे मेहनत यानाः स्यनेकने याना बिज्याःम्ह, तःधंगु विद्या कया बिज्याःम्ह गु चाहिँ छपिनि पुत्र द्वडे बुँ मरु नं दच्छि दत। वसपोलपाखें चाहिँ थ्व झीयु कार्ग्यु परम्परा चाहिँ न्ह्याःवनी धकाः चाहिँ छपिन्सं नं आश याः, जिमिसं नं आश याः। हे गुरु, व आश ला मन्त। आः झीयु कार्ग्यु परम्परा गुकथं न्ह्याःवनी, हे गुरु, धयाबिज्याहुँ धकाः चाहिँ धाःबलय् धन्दा काये म्वाः। तसकं चाहिँ बलवानपिं पुरुषार्थपिं शिष्यपिं छिपिं चाहिँ दये दु। छिमिपाखें चाहिँ थ्व परम्परा न्ह्याःवनी। नरोपाद गुरुं नं चाहिँ वसपोलं चाहिँ जिगु सन्तानपाखें जकं चाहिँ थ्व न्ह्याःवनी मखुत, शिष्यपिंपाखें चाहिँ न्ह्याःवनी धकाः चाहिँ धयाबिज्याःगु दु। उकिं हे शिष्यपिं, आः छिमिपाखें गथे न्ह्याःवनी व जितः चाहिँ स्वयेमाःगु दु। का, आः छिपिं प्यम्हं हे, छिपिं चाहिँ प्यम्ह जि चाहिँ तसकं बलवानपिं पुरुषार्थपिं शिष्यपिं खः। का, फुंगा तःलय् थ्व तयाः चाहिँ छिपिं द्यँ। छिमिसं चाहिँ कन्हय् सुथय् जितः चाहिँ छु म्हगसय् म्हन क्यं वा, व स्वप्न अनुसार, छिमिगु म्हगस अनुसार चाहिँ छिमिगु चाहिँ भविष्यवाणी याये। वया आधारय् चाहिँ झी स्यनातयागु गुह्य अभ्यास कार्ग्यु परम्परा न्ह्याःवनी। अले अन दकिलय् चाहिँ ज्या नं सिधल। अले शिष्यपिं धुरन्धरपिं, ओहो, स्वप्न फल कनियु। गुरुं ब्यूगु पति व सामान थःयु चाहिँ फुंगा तःलय् तयाः इपिं प्यम्ह शिष्य नं द्यन। अले मेपिं शिष्यपिं वःपिं ल्याहां वन। अले अनं चाहिँ प्यम्ह शिष्य मध्ये मेपिं स्वम्ह शिष्यया तसकं बांलाः न्ह्याइपु जक म्हगसय् म्हन, तर संकेत थें जाःगु छुं संकेत बियो अयो म्हगस चाहिँ मम्हं। छम्हय्‌सिया जक म्हन, थ्वपागा मिलारेपा, उइत जक संकेत थें म्हगसय् क्यन। कन्हय् खुन्हु गुरुं प्यम्हय्‌सित नं सःतल। गुरु न्ह्यःने च्वन गुरुया क्वथाय्, का छिमिसं चाहिँ छु छु म्हन धाःबलय् पहिलाम्ह शिष्यं, गुरु, जितः अथे संकेत किसिमं ला चाहिँ जितः मम्हं, तर चाहिँ तसकं न्ह्याइपुक बांलाक जक म्हगसय् म्हन धकाः स्वम्हय्‌सिनं धाल। सा सुइत चाहिँ संकेत मरु ला धाःबलय् थ्वपागा तिनि, गुरु, संकेत किसिमं चाहिँ जितः म्हगसय् म्हंगु दु। अय्‌सा कँ, हे थ्वपागा पुत्र, कना हिँ धकाः चाहिँ धाःबलय् गुरुयात साष्टाङ्ग दण्डवत यानाः, हे गुरु, वज्रसत्व वज्रधर समान जिं चाहिँ म्हिगः चाहिँ खंगु सपना जम्मा न्याथी दु। ला झी चाहिँ शाक्यमुनि भगवान बुद्ध नं बुद्ध जू इलय् चाहिँ म्हगस चाहिँ क्यंगु दु, अथें तुं उइत नं चाहिँ सांकेतिक म्हगस क्यन। हे गुरु, दक्वसिबय् पहिलां चाहिँ जितः चाहिँ क्यंगु म्हगसय् विशाल चाहिँ थ्व जम्बुद्वीपय् तसकं चाहिँ जम्बुद्वीपया उत्तरया चाहिँ थासय् आकाशय् थीथें च्वंक हिमाल च्वापुया पहाड उत्पत्ति जुल। अले व च्वापुया पहाड चाहिँ आकाशय् थियाच्वन। अले व च्वापुया पहाडय् चाहिँ जवय् चाहिँ चन्द्रमा, खवय् सूर्य उदय चाहिँ जुल। अले हिमाल व चन्द्र सूर्यया चाहिँ लाइटं हिमालय् चाहिँ तक्यं, हिमालय् लाःबलय् उकी चाहिँ पिहां वःगु लाइटं ज्वालां चाहिँ आकाश फुक्कय् जाज्वल्यमान जक चाहिँ झःझः धाल। अले अन हे थासय् चाहिँ पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण प्यंगू पाखें चाहिँ प्यंगू खुसित नं उत्पत्ति जुल। छगू पूर्वपाखे वन, छगू दक्षिण, छगू पश्चिम, छगू उत्तरय्। अले अन सत्त्व प्राणीपिं फुक्कसिनं चाहिँ ल्हातय् फयाः व खुसिया लः त्वन, सकसियां चाहिँ लः त्वने प्यचाः चाहिँ लनावन। अले इपिं फुक्कय् चाहिँ खुसित चाहिँ समुद्रय् वनाः चाहिँ छगू थासय् चाहिँ मिलय् जूवन। अले व समुद्रय् सिथय् छचाः ख्यलं चाहिँ तसकं बांलाक सुन्दर जुइक स्वां वल। गुरु दक्वसिबय् पहिलाया चाहिँ मकस थ्व। अले दोस्राय्, हे गुरु, पूर्वपट्टि चाहिँ तसकं तःधंगु आकाशय् थ्यू थें जाःगु चाहिँ थां छगः उत्पत्ति जुल। तसकं चाहिँ पिल्लर थां। अले व चाहिँ थामय् चाहिँ च्वय् तसकं चाहिँ वीर्यवानम्ह फुर्ति साथम्ह चाहिँ छम्ह सिंह व चाहिँ थामय् चाहिँ च्वय् च्वनाच्वन। उया सँ चाहिँ छचालं फैलय् जुयाच्वन। अले व सिंहं थःया पन्जां व हे हिमाल पर्वतयात चाहिँ कय्‌पुया चाहिँ च्वन। अले व सिंहं चाहिँ आकाशत तसकं शानदारं चाहिँ च्वय् स्वयाच्वन। अले चाहिँ वया चाहिँ च्वय् स्वसं चाहिँ व पहाडय् आनन्द सुया हे भय मकासे निर्भीक रूपं चाहिँ व सिंह चाहिँ न्ह्याः वनाच्वन। दोस्रो मकस थथे खन गुरु। अले तेस्रोया दक्षिणपाखें नं तसकं आकाशय् थी थें च्वंगु चाहिँ थां छगः उत्पत्ति जुयाच्वन। अले चाहिँ व थांया च्वय् मिसाम्ह धुँ छम्ह चाहिँ च्वनाच्वन। अले उया चाहिँ म्हय् च्वंगु चाहिँ सँ तिं तिं स्वाना चाहिँ च्वन। व चाहिँ मिसाम्ह धुँ स्वकः चाहिँ मुसुक्क न्हिल। अले व चाहिँ मिसाम्ह धुँ थःया पन्जां अन च्वंगु चाहिँ जंगलयात चाहिँ कय्‌पुयाच्वन। अले व धुँ नं चाहिँ आकाशय् चाहिँ स्वल। अले व जंगलय् चाहिँ धुपिमाया चाहिँ सल्लाया चाहिँ सिमातया चाहिँ फुक्क हे जायाच्वन। हे गुरु, स्वंगूगु मकस थथे खः। हे गुरु, हानं प्यंगूगु मकसय् पश्चिमपाखें नं तसकं तज्याःगु चाहिँ आकाशय् थियु थां। अले चाहिँ उकिया चाहिँ च्वकाय् गरुड पंक्षी चाहिँ छम्ह पपू ब्वय्‌काः चाहिँ च्वनाच्वन। अले चाहिँ उया चाहिँ गरुड चाहिँ झंगःया गुँड ला, उया चाहिँ मचा थ्वय्‌केगु गुँड नं अन हे चाहिँ थामय् चाहिँ च्वकाय् लानाच्वन। अले व गुँडय् चाहिँ व गरुडया मस्त नं चाहिँ निम्ह स्वम्ह दु। अले चाहिँ व आकाशय् नं यक्व हे चाहिँ चखुंचात झंगःत ब्वयाच्वन। गरुडं नं आकाशय् चाहिँ स्वयाच्वन। अले आकाशय् चाहिँ व गरुड तसकं शानदारं चाहिँ पपू फिजय् यानाः चाहिँ ब्वयाच्वन। हे गुरु, प्यंगूगु मकस थ्व। अले उत्तरपाखें नं चाहिँ तसकं विशालगु चाहिँ थां। अले उया चाहिँ च्वकाय् चाहिँ गिर्द चाहिँ छम्ह चाहिँ च्वनाच्वन। गिर्दं चाहिँ थः पपू ब्वय्‌काच्वन। अले चाहिँ उया चाहिँ गुँड यानाः गुँड चाहिँ मचा थ्वय्‌केगु गुँड चाहिँ चट्टानय् लानाच्वन। तसकं तःधिम्ह मचा छम्ह चाहिँ गुँडय् दु। आकाशय् चाहिँ मस्तय् मस्त चाहिँ झी झंगःया मस्त चाहिँ चाःहिलाच्वन। अले थ्व गिर्दं नं आकाशय् चाहिँ स्वल, आकाशय् स्वयाः चाहिँ च्वय् ब्वयावन। हे गुरु, थुलि चाहिँ न्याता जिं खन। मार्पा गुरुं थुइकाकाल, वसपोल ला चाहिँ बुद्धत्वया आभास जुइ धुंकूम्ह गुरु, भविष्य ला तसकं चाहिँ खंके फु। सकलें चाहिँ न्ह्यःने च्वनाच्वंपिन्सं, हे गुरु, थ्वपागां धन्य, सांकेतिक मकसय् चाहिँ म्हंकल, जिमि ला म्हमं गुरु, अवश्य थुकिया फल दइ, कनाबियौं। का अय्‌सा आसेनि, का झी आः नयेगु निं ज्या याये धकाः चाहिँ तयाः थः जहान गुरुमांयात, ए दामेमा, का सकसिनं नं चाहिँ का भोजन ज्वना वा धकाः चाहिँ धाल। सकसितं नं भोजन तयार यानाबिल। अले चाहिँ भोजन नये धुंकाः का अद्भुत, अद्भुत, थ्वपागा छं अद्भुत, तसकं सकलेगु चाहिँ मकसय् म्हंकल। का थ्व चाहिँ सपनया चाहिँ मकसय् म्हंगु व्याकरण यायेत जि नं समर्थवान, नरोपा गुरु, जिमि गुरु नं समर्थवान खः। का छिमिसं चाहिँ न्यँ धकाः फुक्कं चाहिँ शिष्यपिं दुथाय् दक्वसिबय् पहिला चाहिँ, हे गुरु नरोपाद, जिं छपिन्त नमस्कार यानाच्वना, वन्दना यानाच्वना। जि शिष्यपिनियो चाहिँ इमियो लागि थ्व थ्वपागां चाहिँ खंगु म्हगसय्‌यो व्याकरण यानाः चाहिँ कनेत्यना धकाः चाहिँ धया। का थ्वपागा, हे शिष्यपिं, दक्वसिबय् पहिला चाहिँ जम्बुद्वीपयो उत्तरी भाग धकाः चाहिँ धाःगु थ्व हे तिब्बत भूमि, ल्हासायो भूमि, तिब्बत भूमित धाःगु खः। अले चाहिँ अन हिमाल थें जाःगु तसकं आकाशय् थ्यू चाहिँ पहाड उत्पत्ति जुल धाःगु चाहिँ व हिमाल धाःगु जिगु संकेत खः। जि बुराम्ह मार्पा गुरु धाःगु खः हिमालयो प्रतीक। अले चाहिँ आकाशय् थंक थियाच्वन धाःगु चाहिँ थ्व हिमाल पर्वत चाहिँ तुलना याये मरुगु तसकं चाहिँ बुद्ध धर्मयो सारयो ज्ञान खः धाःगु खः। चन्द्र सूर्य धकाः चाहिँ हिमालय् जःखः क्यं प्रज्ञा व करुणा शून्यता ज्ञानयो चाहिँ चिं क्यं खः। अले चाहिँ आकाशय् चाहिँ तसकं चम्के जुयाः फैले जुयाच्वन धाःगु चाहिँ उकियो ज्ञानद्वारा तिब्बत भूमि अन्धकार नष्ट जुयावनी धकाः चाहिँ धाःगु खः। अले चाहिँ प्यंगू खुसि चाहिँ अन न्ह्यानाच्वन धकाः चाहिँ धाःगु वज्रयानयो चाहिँ प्यंगू अभिषेकयात धाःगु खः। हला, चर्यातन्त्र, क्रियातन्त्र, योगतन्त्र, अनुत्तर योगतन्त्रयात धाःगु खः। अले फुक्क मनूतय्‌सं चाहिँ व लः त्वनाः प्यास मेटे यानाच्वन धाःगु चाहिँ वज्रयान रूपी चाहिँ व खुसिया चाहिँ लः त्वनाः चाहिँ ज्ञान कयाच्वन धकाः चाहिँ धाःगु खः हे शिष्यपिं। अले फुक्क चाहिँ समुद्रय् चाहिँ मिसे जुयाः अन चाहिँ स्वां ह्वयावल धकाः चाहिँ धाःगु, फुक्कसिनं चाहिँ दोषरहित स्वच्छगु ज्ञान प्राप्त यात धकाः चाहिँ धाःगु खः। हे शिष्यपिं, पहिलाया चाहिँ झी थ्वपागां म्हगसय् म्हंया चाहिँ फल थ्व खः। अनं लिपा थ्व चाहिँ हिमाल चाहिँ भूमि, तिब्बतय् भूमि पूर्वपट्टि तसकं आकाशय् थी थें च्वंक चाहिँ छगः थां उत्पत्ति जुल धाः। व थां धाः झीपिं चाहिँ छिपिं प्यम्ह मध्ये तसकं पावरफुलपिं, शक्तिशालीपिं प्यम्ह मध्ये थ्व छगः चाहिँ पूर्वय् च्वंगु थां धाः द्वलका छोर्तन छ खः। अन चाहिँ व दु, छ खः, छंगु संकेत खः। अले व स्तम्भ थांय् चाहिँ च्वय् सिंह च्वनाच्वन धाःगु चाहिँ व छोर्तन, थ्व छोर्तनया स्वभाव सिंह थें जाःगु, उति हे निर्भीक चाहिँ जुइक चाहिँ च्वने फु, सिंह थें जाःगु स्वभावं चाहिँ यानाः व सिंह धाःगु चाहिँ खः। अले चाहिँ वं थःगु सँ छचालं हे फैले यानातल धकाः चाहिँ धाःगु। थ्व चाहिँ छोर्तन चाहिँ वं चाहिँ थःगु अभ्यास यानाः गुह्य अभिषेकय् चाहिँ पूर्ण रूपं हे चाहिँ भिजय् जुयाः ज्ञान काये फइ धाःगु खः। अले चाहिँ थ्व सिंह चाहिँ जुयाः चाहिँ हिमालत थःगु पन्जां कय्‌चानाच्वन धाःगु चाहिँ चतुर्ब्रह्म विहारय् मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा व प्यंगुलिइ चाहिँ पारंगत जुइ फइ धकाः चाहिँ धाःगु खः। अले थ्व सिंह जुयाः आकाशय् चाहिँ च्वयाच्वन धाःगु चाहिँ थ्व चाहिँ छोर्तन थ्वं थुलि ज्ञान प्राप्त याये धुंकल। आः मेगु ज्ञान प्राप्त यायेत थ्व पृथ्वी मण्डल भवसागरय् वयाच्वने म्वाः। मेगु ज्ञान चाहिँ वं उर्गेन धयागु थासय् अकनिष्ठ भुवनय्, देव भुवनय् प्राप्त याइ धाःगु खः। थन भवचक्रय् वने म्वाःगुलिं यानाः आकाशय् च्वयाच्वंगु खः धकाः चाहिँ उकिया भविष्य खंगु, उकिया भविष्य व्याकरण यानाबीत। अले चाहिँ थ्व सिंह जंगलय् चाहिँ आनन्दपूर्वक चाहिँ चाःहिलाच्वंगु चाहिँ मोक्ष मार्ग मुक्तिया भूमि थ्यन धाःगु खः। अले दक्षिणतर्फे, दक्षिणया पाखे चाहिँ छगः थां उत्पन्न जुल धकाः चाहिँ धाःगु थ्व चाहिँ द्वंगपा खः। द्वंगपा धकाः अन दु, द्वंगपा चाहिँ थ्व मिलारेपायात चाहिँ उखुन्हु चाहिँ व चाहिँ झी मन्त्र ब्यूबलय् मन्त्र निष्फल जूम्ह व चाहिँ द्वंगपा गुरु। का थ्व द्वंगपा गुरु सुंगया चाहिँ छोडोर द्वंगपाया चाहिँ उया संकेत खः। अले अन चाहिँ च्वकाय् मिसाम्ह चाहिँ धुँ च्वनाच्वन धाःगु चाहिँ थ्व द्वंगतन, द्वंगपा गुरुया, थ्व द्वंगपाया चाहिँ स्वभाव थ्व मिसाम्ह धुँया थें जाःगु स्वभाव जूगुलिं चाहिँ जूगु खः। अले उया चाहिँ म्ह छप्पँया चाहिँ तिंतिं स्वाःगु चाहिँ सँ दु धकाः चाहिँ अर्थ चाहिँ थ्वं नं जिं बियागु गुह्य तन्त्र अभिषेकयात पूर्ण रूपं अभ्यास याये फइ धाःगु। अले चाहिँ थ्व धुँ जुयाः चाहिँ स्वकः न्ह्यू चाहिँ त्रिकाय स्वभाव, बुद्ध भगवानपिनिगु चाहिँ त्रिकाय, हला, सम्भोगकाय, निर्माणकाय, धर्मकाय ज्ञानं चाहिँ पूर्ण जुइ धकाः चाहिँ धाःगु खः। अले चाहिँ थ्व धुँ चाहिँ जंगलय् चाहिँ केपुयाः चाहिँ पन्जां केपुया चाहिँ प्यंगू प्रकारया चाहिँ कर्म सिद्धि याइ धकाः चाहिँ धाःगु खः। आकाशय् चाहिँ स्वःगु खः। थ्व द्वंगपानं चाहिँ आः बाकिया ज्ञानया लागि थ्व भवसागरय् वइ मखुत, थ्व पृथ्वी मण्डलय् वइ मखुत, अकनिष्ठ भुवनय् चाहिँ अन हे च्वनाः चाहिँ पूवंकी। हला, गय्‌कि चाहिँ झी थेरवादय् नं सोतापत्ति, सकृदागामी, अनागामी दु। सोतापत्ति फल प्राप्त याःसा चाहिँ वं बाकी न्हय्‌गू जन्म दनि। छुं जुयाः अभ्यास बांलाक मयाःसा जक न्हय्‌गू जन्म उया मनुष्य लोकय् नं वये फु। तर सकृदागामी, अनागामी थ्यने धुन धाःसा वं बाकिया अरहन्त तक पूवंकेत थन मनुष्य जन्म अथवा पृथ्वी मण्डलय् वयाच्वनी मखुत। बाकिया चाहिँ वं चाहिँ पूवंकाः अरहन्त थ्यंकेगु ज्या देव भुवनय् जुइ धकाः चाहिँ धयातः थें तुं। अथे हे इपिं चाहिँ बाकिया अभ्यास यानाः बुद्धत्व प्राप्त यायेत चाहिँ थन पृथ्वी मण्डल भवसागरय् चाहिँ वयाच्वनी मखु, अन चाहिँ च्वय् भूमिइ, देव भूमिइ चाहिँ प्राप्त याइ धकाः चाहिँ धाःगु खः। अले चाहिँ जंगलय् चाहिँ धुपि सल्लाया चाहिँ मां क्यं चाहिँ थ्व चाहिँ द्वंगपाया चाहिँ परम्परा चाहिँ उया चाहिँ शाखा सन्तानं चाहिँ शाखा सन्तान अनेक शिष्यपिं चाहिँ दयावनाः थ्व चाहिँ कार्क्यु परम्परायात न्ह्याकेंकी धाःगु खः धकाः चाहिँ धयाबिल। आः पश्चिमय् गन चाहिँ सूर्य भिनावनी खः, अन च्वंगु चाहिँ तसकं तःधंगु थां धाःगु चाहिँ थ्व चांगरः मुइमा मेत्वन खः। व नं न्ह्यःने दु महामेत्वन, महामेत्वन खः। अले चाहिँ व चाहिँ स्तम्भय् चाहिँ च्वय् गरुड च्वनाच्वन धाःगु चाहिँ थ्व मेत्वनया स्वभाव गरुड थें जाःगु खः। उया स्वभाव जूगुलिं गरुड च्वनाच्वंगु खः। अले पपू ब्वय्‌काः च्वनाः चाहिँ शानदारं चाहिँ च्वनाच्वन धाःगु चाहिँ थ्वं नं चाहिँ गुह्य तन्त्रया अभिषेकय् पारंगत जुइ फइ धकाः चाहिँ धाःगु खः। अले आकाशय् चाहिँ तःछ्याय् फय्क चाहिँ वं चाहिँ थःगु त्वाः ल्ह्वनाच्वं। वं चाहिँ ध्यान यायां यायां चाहिँ ध्यानय् दु अज्ञानत चाहिँ फुक्कय् चाहिँ विनाश याये फइ धाःगु खः। आकाशय् चाहिँ स्वयाच्वं, व नं चाहिँ भवसागरय् चाहिँ वये म्वाःल, बाकियागु चाहिँ जीवन थन हे वये म्वाःक चाहिँ वं उर्गेन धयागु थासय् अकनिष्ठ भुवनय् चाहिँ प्राप्त याइ धकाः चाहिँ धाःगु खः धकाः चाहिँ उकथं व्याख्या यानाबीत। आः छगः थां दनि उत्तरपाखे चाहिँ लुया वयाच्वंगु, आकाशय् थियाच्वंगु थां धकाः चाहिँ धाःगु। थ्व गुंगथांगय् थ्वंपा, थ्वपागा मिलारप्पा थ्व खः। उत्तरपाखे थां हे थ्वपागा छ खः। अले अन चाहिँ च्वय् च्वकाय् च्वंम्ह चाहिँ गिद्ध खं चाहिँ थ्व थ्वपागाया स्वभाव गिद्ध थें चाहिँ जाःगुलिं यानाः चाहिँ गिद्ध संकेत चाहिँ थुइत क्यंगु खः। अले चाहिँ थ्वं चाहिँ थ्व गिद्धं चाहिँ पपू चकंक चाहिँ फैलय् यानाच्वंगु अर्थय् थ्व चाहिँ थ्वपागां नं चाहिँ थःगु जीवनय् अभ्यास यानाः गुह्य तन्त्रया चाहिँ पूर्ण रूपं चाहिँ उइत पालन याये फइ धाःगु खः। अले चाहिँ थ्व चाहिँ गिद्धया चाहिँ गुँड, मचा थ्वय्केगु चाहिँ गुँड चाहिँ चट्टानय् लाःगुलिं यानाः वं लिपा चाहिँ जीवन हनावनीबलय् वया जीवन तसकं चाहिँ ल्वहंस्यां हे कडा जुइक अथे जुइ धकाः चाहिँ धाःगु खः। अले चाहिँ थ्वं गुँडय् चाहिँ मस्तय्त बांलाक बिचाः याःगु अर्थय् चाहिँ छु लय् धाल धाःसा, अति हे बांलाःपिं, माया याइपिं, अय्‌पिं शिष्य चाहिँ थुइगु दइ धकाः चाहिँ धाःगु खः। आकाश चाहिँ जाय्‌क चाहिँ मेपिं झंगःत चाहिँ ब्वयाच्वंगु थ्व कार्ग्युपा परम्परा चाहिँ थ्व थ्वपागाया चाहिँ कारणं तसकं बांलाक चाहिँ न्ह्याये फइ धकाः चाहिँ धाःगु खः। आकाशय् गिद्धं चाहिँ स्वयाच्वंगु थ्व थ्वपागा नं चाहिँ आः मेगु अभ्यास यायेत थ्व संसारय् वये म्वाःल। व नं चाहिँ संसारं तरे जुल, बाकिया अभ्यास चाहिँ वं ओर्गेन धयागु थासय् अकनिष्ठ भुवनय् चाहिँ प्राप्त यानाः चाहिँ बुद्धत्व काइ। का, तसकं चाहिँ बांलाक चाहिँ छं म्हगसय् खिउँ थ्वपागा, छिमु अर्थ चाहिँ छिमि चाहिँ शक्तिशाली चाहिँ जिप्यम्ह शिष्य धाःपिं छिपिं हे चाहिँ जुल। छिमित माक्व अयो फुक्क ज्ञान जिं बी धुन। आः अय्‌सां नं आः छौ छौ बाकि दनि, आः चाहिँ मेत्वन छन्त चाहिँ छु ल्वः, छन्त चाहिँ ल्वःपट्टि ज्ञान छौ बीमानि, द्वंक्व चाहिँ छन्त नं ल्वः ज्ञान बीनि, छन्त चाहिँ छौ बीमानि, अले थ्वपागा चाहिँ छन्त चाहिँ छौ बीमानि। आः जिं छकः बिचाः याये, छिमित उपयुक्त चाहिँ जू ज्ञान चाहिँ जिं कने धकाः चाहिँ थुलि धयाः इमित चाहिँ बिदा बिया छ्वत। अले चाहिँ इपिं फुक्कं चाहिँ ध्यान यानाच्वन। आः मार्पा गुरुया चाहिँ आः थुपिं चाहिँ प्यम्ह जि शक्तिशाली भगवान बुद्धय् जूसा सारिपुत्र, महामौद्गल्यायन, आनन्द, महाकाश्यपपिं थें जापिं थें शिष्य थें धायेमाल का। आः थुपिं प्यम्हय्‌सित सु गुम्हय्‌सित सुइत छु बी धकाः चाहिँ मार्पा गुरुं कन्हय् चाहिँ थः नित्यकर्म आगमय् पुजा याये सिधय्‌काः प्रभास्वर चित्त, छुं जक चाहिँ विकल्प, तर्क अयो मरु, जस्ता कि तस्तै अयो चित्त प्रभास्वरया योग यानाबीत। अले योग यानाबिनाच्वंबलय् आः जि चाहिँ प्यम्ह शिष्यपिं, गु चाहिँ शक्तिशालीपिं, परम वीर्यवानपिं, आः थ्व हे इलय् सुया छु यानाच्वन धकाः चाहिँ खंकाबीत। अले उके मध्ये चाहिँ थय्‌क चाहिँ जाँच यानाः थःगु दिव्य चक्षुलं स्वःबलय् द्वंत्वं छोदर अथवा द्वंपा गुरु उ बखतय् लामा गुरु प्रभास्वरय् चाहिँ च्वना बिज्याःबलय् द्वंपा चाहिँ गुरु थःगु चाहिँ क्वथाय् च्वनाः हे वज्र धयागु चाहिँ तन्त्रया चाहिँ व्याख्या यानातःगु पति सफू स्वयाः उकेया चाहिँ थ्व चिन्तन यानाः मनन यानाच्वन। अले व यानाच्वन। अले चाहिँ छुर्तोन बाङ्ने धकाः चाहिँ धइम्ह मेम्ह शिष्य चाहिँ थःगु क्वथाय् च्वनाः संक्रान्तिया चाहिँ ध्यान यानाच्वन। अले चांग्रोइम्ह मेत्वन छन्पो धकाः चाहिँ धइम्ह प्रभास्वरय् च्वनाः चाहिँ ध्यान यानाच्वन। अले थ्वपागा चाहिँ मिलारप्पा चाहिँ चाण्डाली धयागु चाहिँ अयो योग यानाः थन तेफुचा, तेफु मण्डल, नाभि मण्डलय् चण्डाली यानाः चाहिँ थन क्वाकियो। चुइँ चुइँ फुक्क क्वाउइत चाहिँ थन मेरुदण्ड मार्फत चाहिँ न्ह्यपुइ थ्यंक चाहिँ छ्वयाः झीयो वर्षौं वर्षयो अज्ञानताइत चाहिँ भस्म यायो, अयो चण्डालीयो भावना यानाच्वं गुरुं खन का। अले प्रभास्वरं चाहिँ वसपोल दनाबीत आः प्यम्हय्‌सित नं चाहिँ थुथु ज्ञान बीमाली धयागु चाहिँ खँ स्पष्ट चाहिँ जुल। अनं लिपा प्यम्ह शिष्यं नं सःतल का। आः जिं छिपिं प्यम्ह शिष्ययात छु छु ज्ञान बीमाली चाहिँ खंके धुन का। पहिलां चाहिँ द्वंपो वा धकाः चाहिँ धाल। द्वंपोयात चाहिँ न्ह्यःने सःताः का, जि चाहिँ प्रभास्वर चाहिँ ध्यान यानाच्वनाबलय् छं चाहिँ हे वज्रया टीका अध्ययन यानाः चाहिँ चिन्तन यानाच्वँ। अथे जुयाः निंतिं का छन्त चाहिँ थु विद्या चाहिँ छन्त योग्य, थु विद्या बिल्लाय् चाहिँ छं थुके पारंगत जुइ फइ, तरे जुइ फइ धकाः मार्पा गुरुं चाहिँ डोम्पोपायात छ अन्तरयु चाहिँ ज्ञान, प्यंगू नय तन्त्रयु उपदेश शिक्षा बिल का। छन्त चाहिँ जिं माक्व क्वचाःगु विद्या थ्व जुल। आः बाकियु ज्या छं थ्व हे चाहिँ खुगू अन्त प्यंगू चाहिँ तन्त्र नय उपदेशयात गुफा गुफाय् गन गन च्वनाः चाहिँ यःगु याः। का जिन्त चाहिँ छिन्त आः थ्व बिया डोम्पो खला। अले चाहिँ व ज्ञान धयागु ला मतिमाः हन्थें जाःपट्टि ज्ञान हं व। अले इत बी धुंकाः जिं छन्त चिं छगू नं बी धकाः चाहिँ धया। नरोपादयु न्हापा हे चाहिँ बी धुंगु खः। नरोपाद थः गुरुयुपाखें प्राप्त जूगु खुगः रत्न माणिकयु माः। अले चाहिँ व बिना खला चाहिँ डोम्पो, जिं चाहिँ शिष्य थ्व थोबागां मसिया, जि जहानयु चाहिँ ला वं नं छुं मधाःगु कारणं यानाः न्हापा हे छन्त चाहिँ थ्व सामान चाहिँ जि शिष्यं बी हे धुंकूगु खः। उबलय् चाहिँ जिं छुं नं मस्यू, जिं ब्यू नं मखु। आः छंगु ल्हातय् न्हापा लाये धुंसेंलि आः थ्व हे तुं चाहिँ छन्त चिं जुल, शिक्षा थ्व जुल का। जि गुरु नरोपादके कयातयागु खुगू रत्न, अन हे वसपोलके कयातयागु माः थ्व नं खः। अले चाहिँ नरोपाद गुरुया चाहिँ पुजायु पुजा चाहिँ पुजवा छपाः का, थ्व छपाः नं चाहिँ छन्त जुल का। आः चाहिँ छं हेवज्र हे चाहिँ स्वयाच्वंगु जुसेंलि हेवज्रयु चाहिँ व्याख्या दु चाहिँ संस्कृतयु चाहिँ भाषा छगू थ्व छगू जुल का। सत्त्व प्राणीपिन्त चाहिँ छं उद्धार यायेत उपदेश बीत चाहिँ बांलाक ज्या या, छियु चाहिँ व्याख्या चाहिँ कार्ग्युप परम्परायात न्ह्याकेंकी। अले अनं लिपा चाहिँ छुर्तन वाङ्ने धकाः चाहिँ सःता का छ वा। का जि चाहिँ प्रभास्वरय् चाहिँ च्वनाच्वंबलय् छं चाहिँ संक्रान्ति धकाः चाहिँ धयागु योग यानाच्वं। का जिं छन्त थ्व हे बियु धकाः संक्रान्तियु चाहिँ योग उइत चाहिँ बियाबीत। संक्रान्ति धयागु चाहिँ योगयु चाहिँ उयु ज्या छु ले धाल धाःसा दनन्द चाहिँ दये धुंकाः दनन्द तक नं चाहिँ पंजलय् कुनातःम्ह झंगःयात खापा चाय्‌का बीबलय् घडियु आनन्दं चाहिँ स्वतन्त्रपूर्वक चाहिँ आकाशय् चाहिँ व चाहिँ मज्जां चाहिँ ब्वया जुइ अयोपति ज्ञान। का छन्त चाहिँ संक्रान्तिया ज्ञान जुल, छं चाहिँ थुके चाहिँ तसकं सफलता काये फइ, जगत हित याये फइ, उद्धार याये फइ। का छन्त चाहिँ चिं जिं नरोपाद गुरुं चाहिँ बियाव पतिया चाहिँ छन्त बियाच्वना धकाः नरोपाद गुरुया चाहिँ सँ छ्यनय् चाहिँ च्वं सँ थःत बियात का सँ नं छन्त जुल। थ्व जिमि नरोपाद गुरुया चाहिँ लुसि का थ्व नं छन्त जुल। नरोपाद गुरुया चाहिँ अमृत पिण्ड थ्व छगः थल नं छन्त जुल। अले जिमि नरोपाद गुरुं चाहिँ पुयु चाहिँ पञ्चबुद्ध दु मुखः का थ्व छंगु नं थ्व छता नं छन्त जुल धकाः उइत चाहिँ प्यतां बिया का संक्रान्ति छं निपुणता चाहिँ प्राप्त यानाः चाहिँ जगत सत्त्व हित या धाल। अले चाङरोगया चाहिँ मेतोन छ्वन्त सःतल। का जिं चाहिँ छन्त प्रभास्वर चाहिँ च्वनाच्वंबलय् छं नं प्रभास्वर ध्यान यानाच्वं। का छन्त प्रभास्वरया ज्ञान थुकथं चाहिँ जुल धकाः प्रभास्वरया बिल। प्रभास्वरया चाहिँ छि चाहिँ दनन्दन मत च्यानाः अन्धकारयात नाश यायेगु समानया ज्ञान। अले उइत बी धुंकाः आः छन्त लागि चिं का जिमि गुरु नरोपाद गुरुं चाहिँ पुजा याइबलय् चाहिँ चले याइगु गं वज्र जितः बियाव। का थ्व गं वज्र छज्वः नं छन्त, डमरु छगः नं छन्त हे जुल। थ्व चाहिँ नरोपादया। का जिमि नरोपाद गुरुं चाहिँ पात्र कायु मनूया खप्परया कपाल छगः नं छन्त जुल धकाः प्यत बिया। का अन्तराभवया अभ्यास यानाः चाहिँ थुके चाहिँ छं पोख्त जु धकाः चाहिँ बिल। अनं दक्वसिबय् लिपा थोपागा मिलारेपायात चाहिँ सःता, थोपागा पुत्र छ थन वा। का जिं चाहिँ प्रभास्वरय् चाहिँ च्वनाच्वंबलय् छं चण्डाली धयागु चाहिँ योग यानाच्वं, थ्व विद्या चाहिँ छं पारंगत जुइ, छं अभ्यास याये मानि हला। व विद्या धकाः धयागु चाहिँ सिँ च्याकाः चाहिँ दनन्दन चाहिँ झी जूसा मि च्याकाः चाहिँ मि पिकाये थें चाहिँ जाउ पति ज्ञान थ्व त्यफि मि पिकनाः थःयु अन्धकार नाश याव। अले चण्डाली बांलाक चाहिँ विद्या बी सिधय्‌काः का थोपागा पुत्र आः छन्त चिं स्वरूप मैत्रीपाल धइम्ह चाहिँ सिद्ध दु। का वसपोलं चाहिँ जितः बियाव वसपोलयु टोपुलि का थ्व चाहिँ छन्त जुल। अले नरोपादं चाहिँ थःयु चाहिँ जीवनय् फिना बिज्याव वस्त्र लं का थ्व नं छन्त जुल। का आः चाहिँ छं पहाड पहाडय् चाहिँ चाःहिला, जंगलय् जंगलय् भेटे जुइला, पहाड पहाडय् जुइला, चण्डालीयु चाहिँ छं योग या, ध्यान या, शिष्यपिं दय्‌कि इमित नं चाहिँ कं धकाः चाहिँ धया प्यम्हेसित नं मुंका। आः छिपिं प्यम्हेसित चाहिँ जिं बिया, छिमित चाहिँ मिले जू, ठ्याक्क पाय्‌क परे जू चाहिँ विद्या बिया, छौ छौ चिं नं चाहिँ जिं बी धुन। आः जिमि काय् चाहिँ मरु, छिमिसं चाहिँ सि हे स्यू, काय् मरु, अय्‌जुयाः चाहिँ छिपिं प्यम्हेसिनं चाहिँ थुइत चाहिँ न्ह्याकेंके माल, जगत सत्त्व हित याये माल, उद्धार याये माल। का छिमि चाहिँ आः बिदा जुल, थःथःगु थासय् हुँ। सकलें दनावन। अले चाहिँ थोपागायात आसे छ छकः थन वा। थोपागा छन्त विद्या ला जिं बी धुन। आः हानं चाहिँ छगू ज्ञान दनि। मेपिं सुइत हे मबिया, सुइत हे मबिया, व ज्ञान छगू चाहिँ छन्त बी धकाः चाहिँ तयातयागु दु। छ प्यन्हु न्यान्हु थन च्वँ। इपिं ध्यान याः वनी म्वाःल। अथे हे लय्ताल, ओहो, मेपिन्त मब्यूगु ज्ञान, गु हे ज्ञान जितः बी मानि। हस् गुरु धकाः चाहिँ गुरुया तुतिपालि भ्वपुया। आः छन्त चाहिँ थ्व ज्ञान मब्यूगु तल्ले छ चाहिँ गुफाय् उखुन्हु थें ध्यान यानाच्वँ। गुरुमां चाहिँ इत चाहिँ माःगु खाना बन्दोबस्त यानातल। उखुन्हु हे चाहिँ च्वनाच्वंगु गुफाय् ध्यान यानाच्वन। अले अनं लिपा मिलारेपाया थुगु बाखं न्यनाच्वंपिं रेचुङपा मेपिं शिष्यपिं, अले भ्व गुरु, अनं लिपा छु जुल, गथे जुल? लामा गुरुके ला चाहिँ छपिन्सं फुक्क विद्या काल, अनं चाहिँ गथे याना, छु याना धकाः चाहिँ रेचुङपापिन्सं न्यंबलय् मिलारेपां, हे शिष्यपिं, अले अनं चाहिँ गुरुके बिदा कयाः आः गुरुं चाहिँ प्यन्हु न्यान्हु चाहिँ च्वँ, छन्त चाहिँ अति हे गुह्य, सुइत हे मब्यूगु पति शिक्षा बी मानि धकाः चाहिँ धाःगुलिं जि अन हे च्वनेमाल। गुफाय् च्वनाः चाहिँ ध्यान याना। अले गुलें गुलें चाहिँ ध्यान याना, बांलाक चाहिँ मेहनत यानाः ध्यान याना। छकः निकः चाहिँ गुलें चाहिँ ध्यान लगे नं जुइ मखु, गुलें गुलें चाहिँ छकः निकः न्ह्यः वइ मखु। छकः चाहिँ ध्यान च्वनाः चाहिँ सुथय् नस्चतिया ई ठ्याक्क चाहिँ भुसुक्क चाहिँ जि न्ह्यः वल। उ न्ह्यः वःबलय् चाहिँ जितः चाहिँ संयोगवश उखुन्हु दिनय् थःयु जन्मभूमि क्यांचा गांयु चाहिँ म्हगस चाहिँ जितः क्यन। क्यांचा गां ला चाहिँ क्यांचा। अन चाहिँ क्यंबलय् चाहिँ जिगु छेँ, गु चाहिँ न्हापा चाहिँ तसकं बांलाः, प्यंगः थां, च्यागः धलिं, अथे चाहिँ समृद्धशाली गामय् दक्वसिबय् बांलाः। अय् छेँ नं चाहिँ म्हगसय् क्यंबलय् ला बारुं बारुं चाहिँ दुं वयाः उखे धलिं नं कुतुं वये धुंकल, अंगः चर्के जुइ धुंकल, गनं चाहिँ अःपा कुतुं वयाः चाहिँ ल्हानाच्वंगु दु। छि चाहिँ तसकं बुढाम्ह गोरायो चाहिँ चर्के जू न्हाय्पं थें चाहिँ अय् जीर्ण अवस्थाय् थ्यन, लः ज्वयाः चाहिँ च्वंगु दु, अय् जितः क्यन। अले उ बखतय् चाहिँ जिमिथाय् बुद्ध भगवानं कनाबिज्याःगु रत्नकूट धयागु चाहिँ सूत्र छगू नं दु खनी। जिमि बापिन्सं सचय् यानाः तयातःगु छप्पँ हे दु। व रत्नकूट सूत्रय् नं चाहिँ वा ज्वया वयाः लानाः चाहिँ तसकं चाहिँ इपिं फुक्क पाना चाहिँ जीर्ण जुयाः भबर भबर चाहिँ दन धकाः चाहिँ जितः म्हगसय् चाहिँ क्यन। हानं उ बखतय् जिमि बौ बाज्यां न्यानातःगु चाहिँ तसकं चाहिँ बांलाक बालीनाली सय् स्वकुं लाःगु चाहिँ जग्गा। उ चाहिँ जग्गा नं चाहिँ बालीनाली छुं हे लगे मजू, फुक्क चाहिँ झारपात चाहिँ कंगाली चाहिँ अय् चाहिँ कंकिं अय् नं चाहिँ फुक्क चाहिँ त्वपुयाच्वन धकाः चाहिँ जितः म्हगसय् क्यन। अले चाहिँ जि मां गु चाहिँ थन चाहिँ उइ 80-100 दये धुंकल, मांलिसे नापलाः। व मां नं चाहिँ सित धकाः चाहिँ म्हगसय् क्यन। अले चाहिँ जि केहेँ दतंफतं केहेँ छम्ह दु। अत्यन्त दुःख दरिद्र जुयाः भाःभाः दौ चाहिँ अय् पति वसः फिनाः उखें थुखें चाहिँ छेँ फ्वं जुयाः भिक्षा कयाः अथे यानाः चाहिँ जुयाच्वन धकाः चाहिँ जितः म्हगसय् क्यन। म्हगसय् चाहिँ अत्यन्त चाहिँ दुःख जुल। म्हगसय् चाहिँ ख्वबि पिहां वल, ख्वबि स्वः स्वः वल, नुगः मछिन। 60 दये धुंकल मां नाप मलाः। थःत कुविद्या स्यंकेत चाहिँ मेपिं न्याम्ह पासापिं लिसे चाहिँ वयाः चाहिँ खाना ज्वनाः वयाः ल्यूल्यू वयाः चाहिँ बिदा याना हौ। अन मिखाय् ख्वबि तयाः बिदा याना छुइम्ह मां आः तक चाहिँ जि जीवनय् नाप मलाःनि, थौं म्हगसय् क्यं वल। उकिं नं चाहिँ मन्त धकाः क्यन। थ्व फुक्क हे खनाः स्वाराक्क चाहिँ उइत चाहिँ न्ह्यलं चाल। न्ह्यलं चाःबलय् चाहिँ मां धकाः चाहिँ धयागु चाहिँ शब्द चाहिँ जिगु म्हुतुं पिहां वल। केहेँ धयागु चाहिँ शब्द पिहां वल। मिखाय् जाय्‌क चाहिँ ख्वबि ठ्याक्क चाहिँ दनाः स्वःबलय् चाहिँ म्हगसय् चाहिँ म्हंबलय् चाहिँ उके चाहिँ अन सह याये मफयाः म्हगसय् पिहां वःगु ख्वबिं हे चाहिँ उयो चाहिँ फुंगा छकलं हे प्यानाच्वने धुंकल। मिखाय् ख्वबि, तसकं हे नुगः मछिन। मां लुमना वल। अनं बिदा कयाः वइम्ह मां आः तक चाहिँ नाप मलाःनि। नापलाये अवसर हे चाहिँ चू मलाःनि। कुविद्या सन्त चाहिँ प्वँयु चाहिँ अन मारण विद्या सयेबलय् दक्षिणया ला इमिथाय् बिते जुल। अनं लिपा महासन्धि ब्यूम्ह गुरुथाय् बिते जुल। अनं लिपा चाहिँ मार्पा गुरुथाय् दँबर चाहिँ 7 दँ 8 दँ वन। आः उ टाइमय् चाहिँ छि मला मोबाइल धयागु नं मरु, छुं नं मरु, गथे यानाः चाहिँ सीकेगु, छुं हे चाहिँ सीकेगु मरु। हानं चाहिँ कुविद्या चाहिँ प्रयोग यानाः अन स्यंका ब्यूगुलिं यानाः मार्पाया चाहिँ अन चाहिँ छु, थोपागा मिलारेपाया मां केहेँ अन सुनानं गामय् वास्ता मयाः। कुविद्या चाहिँ सय्‌काः खतम याःम्हय्‌सिया चाहिँ मां का, केहेँ का धकाः वास्ता मयाः। अथे जूबलय् चाहिँ सुइत सन्देश छ्वयाः नं चाहिँ हे नं ज्यामछिन जुइ। आः मांनं जि गन धकाः नं सी मखु। आः तकं चाहिँ अन कुविद्या सय्‌केगु थाय् च्वनाच्वन ला, मेथाय् वन ला चाहिँ मसिन हे रे। गथे जक चाहिँ जुल जि, जि केहेँ चाहिँ गथे जक जुल धकाः ह्वाँय् ह्वाँय् ख्वल। अले अनं लिपा चाहिँ थ्वपागाया आः अथे मखु। पक्का चाहिँ यदि जि मां दनिसा, दतं फतं जि याकः काय्, काय्‌या ख्वाः स्वयेगु मतिइ ला गय् मवइ। अथे जुयाः निंतिं न्ह्याथें चाहिँ थजु गुरुके अनुमति कयाः मां छकः नापलाः वने। केहेँ छकः चाहिँ नापलाः वने। अय् बिचारं चाहिँ गुफाय् चाहिँ च्वंगु पःखाः पिल। फुक्कं अःपा छपा छपा लिकल। सुथय्‌या 7-8 बजे जुल, निभाः लुइ धुंकल। निभाः चाहिँ झलमल्ल चाहिँ उदय जुयाच्वन। अनं तिसक चाहिँ दनावल। दनावयाः चाहिँ सररर चाहिँ बिदा कयाः चाहिँ थःगु चाहिँ गामय् छकः लिहां वन ला, अनुमति कायेत चाहिँ गुरुया छेँय् वल। सरर चाहिँ वयाः गुरुथाय् खापा चाय्‌कल, गुरुया चाहिँ क्वथाय् खापा चाय्‌कल। उबलय् चाहिँ मार्पा गुरु दना बिमज्यानि। निभाः चाहिँ झलमल्ल त्वये धुंकल। अय्‌सां नं दना बिमज्यानिसां नं जिं धयागु खँ ताइ धकाः चाहिँ धयाः गुरुया खातय् क्वय् च्वनाः चाहिँ बिन्ति यानाः, भो अक्षोभ्य स्वरूप मार्पा गुरु, छपिनि पुत्र साधकयात थःगु चाहिँ जन्मभूमि क्यांगचाय् वनेगु चाहिँ छकः अनुमति बियाबिज्याहुँ। जितः चाहिँ जिमि परिवार, जिमि निनि, जिमि ककापिन्सं चाहिँ अवहेलना यानाः चाहिँ तसकं दुःख बिसेंनि अनं लिपा चाहिँ विद्या सय्‌केगु कारणय् चाहिँ जि मांलिसे चाहिँ बाये माल, केहेँलिसे बाये माल। हे गुरु, मांया माया, केहेँया माया जितः चाहिँ तसकं सह याये मफुत। अथे जुयाः चाहिँ मां छकः नापलाना वयेगु इच्छा याना, केहेँ छकः नापलाना वयेगु इच्छा याना। गुरु, जि याकनं लिहां वये, हाकनं चाहिँ अभ्यास याः वये धकाः चाहिँ गुरुयात भ्वपुल। द्यनाच्वंम्ह गुरु मिखा बुलंक खन, कना हल। निभाः चाहिँ त्वये धुंकूगु। झ्यालं चाहिँ दुहां वःगु चाहिँ निभाः मार्पा गुरुया चाहिँ ख्वालय् कल। ठ्याक्कै चाहिँ अन थाय् लाक चाहिँ गुरुमां सुथय्‌या चाहिँ च्या खाजा चाहिँ ज्वनाः क्वथाय् दुने दुहां बीत। गुरु चाहिँ खातां दनाः, भो पुत्र थ्वपागा, छाय् अचानक चाहिँ छ ध्यानय् भंग यानाः दनावयो? अथे याये मज्यू, ध्यानय् चाहिँ बाधा जुइ। मखु भो गुरु, थौं चाहिँ द्यनाच्वनाबलय् म्हगसय् गुरु जितः चाहिँ थथे क्यन। भो करुणाया चाहिँ अपार स्वरूप जुयाबिज्याःम्ह हे अक्षोभ्य स्वरूपम्ह चाहिँ गुरु धकाः चाहिँ गुरुयात थ्व चाहिँ मिलारेपां चाहिँ थनं लिपांनिसें मेयु श्लोक दय्‌काः कवितायु छन्दबद्ध यानाः चाहिँ यक्व हे चाहिँ अय् चाहिँ खँ कंगु दु। उइत चाहिँ तिब्बत भाषाय् थौंकन्हय् नं संग्रह यानाः मुंकाच्वंगु दु। कवितात्मक हे ढंगं गुरुयात बिन्ति यात। हे गुरु, छपिन्सं चाहिँ जितः अनुमति बियाबिज्याहुँ। जि चाहिँ मांयु ख्वाः स्वयेत, केहेँयु ख्वाः स्वयेत, जितः चाहिँ जन्म जू क्यांगचाय्‌या चाहिँ भूमि वनेयु इच्छा जुल। जितः अन वनेयु अनुमति बियाबिज्याहुँ। गुरुयु अनुमति मदय्‌कं जि अन वने मज्यू। हे गुरु, आः तक नं चाहिँ जिगु अन चाहिँ छुं सम्पत्ति दनि, छेँ दनि, बुँ दनि। इपिं फुक्क चाहिँ दन ला मन्त ला, मेपिन्सं हे नया छ्वत ला? हे गुरु, व छकः चाहिँ जि स्वये मास्ति वयाच्वन। जिमि चाहिँ न्हापा झी च्वनाबलय् अति हे चाहिँ समृद्धशाली, प्यंगः थां च्यागः धलिं धकाः अति हे बांलाःगु गामय्‌यु चाहिँ तसकं बांलाःगु शरीर, तसकं बांलाःगु छेँ। अथें तुं आः तक नं व बांलान ला, दुना वन ला, भ्वाथः जुल ला? हे गुरु, व छेँ स्वयेगु छकः जिके इच्छा जुयाच्वन। हे गुरु, जिगु म्हगसय् छेँय् चाहिँ लः जुया वया जिमिथाय् दु महारत्नकूट धइगु बुद्ध भगवानं देशना यानाबिज्याःगु सूत्र छ्याल बछ्याल जुल, नाश हे जुल धकाः जितः क्यन। थ्व सत्य खः ला मखु ला? व सफू सुरक्षित दु ला मदु ला? हे गुरु, थ्व स्वयेगु जितः इच्छा जुल। जिमि चाहिँ बाली पिनाः नयेमाःगु चाहिँ जग्गा म्हगसय् चाहिँ जितः झारपात झारपात द्वँछिना मुनाः तसकं हे फोहोर जुयाच्वन धकाः हे गुरु जितः क्यन। थ्व खँ सत्य खः ला मखु ला? जि मां 8 घुर दये धुंकल, आः तक जि नाप मलाः। मां दन ला, मन्त ला, अथवा बिरामी जुयाच्वन ला, सद्यः तिनि ला, मां छकः नापलायेगु इच्छा जुल। हे गुरु, 12 दँ 13 दँ दुम्ह केहेँ त्वःता वइगु प्यता ग्वन्कित म्हगसय् चाहिँ जितः उखें थुखें चाहिँ छुं हे चाहिँ हुलुहुलु चुलचुल वःगु लं फिनाः उखें थुखें भिक्षा फ्वनाः तसकं दुःख सियाः नयाच्वन धकाः चाहिँ क्यन। खः ला मखु ला? थ्व छकः नं चाहिँ स्वयेगु इच्छा जुल। हे गुरु, अनुमति बियाबिज्याहुँ, गामय् छकः वना वये। हानं उगु बखतय् जि चाहिँ 15 दँ 16 दँ उलि मचाबलय्‌निसें जिमि बापिन्सं मांपिन्सं जि लिसे ब्याहा यानाबी धाःम्ह चाहिँ अन मिसा छम्ह ज्येष्ठ व छम्ह दु। वं चाहिँ मेपिं लिसे ब्याहा यात ला अथवा चाहिँ नापलात धाःसा जि लिसे ब्याहा यात धकाः चाहिँ च्वनाच्वन ला, दन ला मदन ला? व छकः नं चाहिँ जितः न्यनेगु इच्छा जुल। हानं जिमित दुःख ब्यूम्ह जिमि कका, जिमि निनि, इमिगु अवस्था गथे जुयाच्वन, इपिं नं दन ला मन्त ला? व छकः नं चाहिँ स्वयेगु इच्छा जुल हे गुरु। हानं चाहिँ जिमि कुलया चाहिँ गुरुजु कोन्चेङला बम धइम्ह चाहिँ आःतक नं दन ला मन्त ला? हे गुरु, तसकं माया स्नेहं नं साला कयाच्वन, जितः चाहिँ अनुमति बियाबिज्याहुँ, क्यांगचा गामय् वनेगु धकाः चाहिँ गुरुयात थ्व प्रार्थना न्यन। न्यनाः थोपागायात, पुत्र थोपागा, वज्रयान बुद्ध धर्म थःयो चाहिँ परिवारपिनियो स्नेह, माया आपाः तल धायेगु अभ्यास याये मयु, अभ्यास याये फइ मखु पुत्र। उकिं यक्व माया काये नं चाहिँ मज्यू, स्नेह काये मज्यू। छं चाहिँ सुरुइ वःबलय् चाहिँ ध्यान अभ्यास याःबलय् हे जिगु परिवारप्रति मोह, स्नेह आपाः मरु धकाः चाहिँ जितः चाहिँ खँ न्यंकूगु खः। आः गनं चाहिँ छंके हानं चाहिँ थ्व आसक्ति वल? आः जिं छन्त अनुमति ला बी खला पुत्र, छु याये चाहिँ मांलिसे मां धइम्ह चाहिँ तःधंम्ह अथे खः। बरु चाहिँ जिं अनुमति छं बी, बरु चाहिँ छि मां दइतिनि ला मदइ ला, जिं नं चाहिँ धाये मफु, मांलिसे नापलाइ ला मलाइ ला। आः चाहिँ छं मांलिसे चाहिँ खला बिछोड जुयाः उरुया थासय् च्वापु वा गाय्केत, चांगुरिया थासय् मारण विद्या कायेत यक्व वर्ष वने धुंकल, जिथाय् यक्व वर्ष वने धुंकल, उलिमछि चाहिँ दये धुंकल। का म्वाल, जिं अनुमति ला बी ला बी, तर चाहिँ थोपागा पुत्र मिलारेपा, आः थन छु जुल? छं चाहिँ बांलाक चाहिँ छगू याद या। जिं छन्त चाहिँ उखुन्हु धयागु दु, प्यन्हु न्ह्यःने चाहिँ छ च्वँ। सुइत हे मबियो गुह्य तन्त्रयो अभिषेक छन्त छगू बी बाकि दनि। हे थोपागा, जिं चाहिँ मार्पा गुरुयात गुरु परम्परा वइबलय् डाकिनीतय्सं चाहिँ बियातःगु कर्णतन्त्र छम्हय्सित मेम्हय्सित चाहिँ न्हाय्पनय् जक चाहिँ तयाः कनेमाःगु। थःयो जन्मया चाहिँ छम्हयां छम्ह जक चाहिँ छम्हय्सित जक कन्यु, मेपिन्त कने मज्यू। व ल्यंका तयागु दु। थःयो चाहिँ उके मध्ये दक्ष पुरुषार्थम्ह आत्मबल बल्लाःम्ह दक्ष चाहिँ पावरफुलम्ह शिष्ययात जक कन्यु। अयो तन्त्र ल्यंका तयागु दु। व तन्त्र कायेत चाहिँ योग्य छ हे छम्ह जक हे खः। जितः डाकिनीपिन्सं नं चाहिँ थ्व हे खँ धयातःगु खः, नरोपादं नं धयातःगु खः। व थ्यंक हे बी मानि। तर आः छं थौं चाहिँ क्यांगचा गामय् वनेगु चाहिँ अनुमति चाहिँ काः वल। आः थन छु जुल ले धाःबलय् अनुमति छं चाहिँ प्रार्थना चाहिँ याः वःबलय्, जिथाय् चाहिँ क्वथाय् दुहां वःबलय् जि उगु बखतय् चाहिँ द्यनाच्वंगु छं नापलात। थथे चाहिँ प्रार्थना यानाः चाहिँ प्रार्थना याः वःगु टाइमय् गुरु द्यनाच्वंगु चाहिँ नापलाः धकाः चाहिँ धयो। हे थोपागा सीके, आः झी निम्ह थुलि अपरान्त गुबलें नापलाइ मखुत धाःगु संकेत खः। थोपागा, आः छं थुकेत गय् थुइके, उइके थुइके, आः झी निम्ह नापं गुबलें जक नापलाइ मखुत। छं जितः चाहिँ प्रार्थना याः वःबलय् द्यनाच्वंगु खन। न्ह्याःसां थजु छन्त माःगु विद्या चाहिँ जिं बी धुन। आः झी लिपा गुबलें नापलाइ मखुत धकाः चाहिँ कारण यानाः जिं छन्त गु विद्या बी बाकि दनि धकाः चाहिँ धयातयो। आः व चाहिँ थौं हे मब्यूसें मगात। हला। आः उ बखतय् चाहिँ निभाः त्वये धुंकल झलमल्ल धकाः चाहिँ च्वंगु जू। उकिं यो अर्थ छु ले धाःसा, हे शिष्य, जिं चाहिँ शिष्यपिन्त चाहिँ बियो थ्व वज्रयानयो, महायानयो अभ्यास तसकं हे बांलाक तिब्बतय् फैले जुइ धकाः चाहिँ धाःगु अयो अर्थ खः। अले हानं चाहिँ जिगु ख्वालय् चाहिँ निभाः द्यः लाःगु कारणं यानाः जिगु कार्ग्युपा परम्परा तसकं हे बांलाक चाहिँ प्रचार जुइ धाःगु खः। अले छिमि गुरुमां नं ठ्याक्कै च्या ज्वनाः खाजा ज्वनाः चाहिँ दुहां वःगु चाहिँ चूलाःगु। छं चाहिँ ध्यान अभ्यासय् चाहिँ याइबलय् चाहिँ आध्यात्मिक चाहिँ दुनेयो चाहिँ चित्तयो ज्ञान तसकं स्फुरण जुइक चाहिँ काये फइ धाःगु खः। का छं चाहिँ थुइ हे थुल, आः छन्त चाहिँ छु याये चाहिँ छं वने माल, आः मांयात नापलाः वने माः, आः गय् वने मते धकाः चाहिँ धायेगु, अथे जुयाः निंतिं जिं चाहिँ छन्त बिचाः यानातःगु अति उच्च अभिषेक डाकिनी कर्ण तन्त्र आः व बीत्यना। थः जहानम्हय्‌सित सःताः दामेमा, आः झी पुत्र थ्वपागा नं चाहिँ झीलिसे बिछोड जुयाः थःगु गामय् लिहां वनेत्यंगु दु। आः झीसं चाहिँ थ्वपागायात गुबलें नापलाइ मखुत दामेमा। आः उइत चाहिँ बी बाकि विद्या चाहिँ दनि, उइत चाहिँ पुजा यानाः चाहिँ बीमाः, पुजा सामान मिलय् या। गुरुमांया पुजा सामान फुक्क हे चाहिँ मिलय् यात। मिलय् यानाः चाहिँ पुजाया चाहिँ फुक्क चाहिँ अन चाहिँ गुह्य पुजाया चाहिँ हला पुजा चाहिँ थालनी यात। मार्पा गुरुं चाहिँ धयाबीत बांलाक चाहिँ ध्यान ब्यु। थ्व ग्रन्थ गुह्य संहिताभिषेक हला, झी गुरु नरोपादया नं चाहिँ आदेश। थ्व डाकिनी कर्ण तन्त्र धकाःया चाहिँ छम्ह पाखें छम्हय्‌सित जक चाहिँ न्ह्याःवनी। जिं उलिमछि शिष्य थन हजारौं हजार हे शिष्य, व कायेत उपयुक्तम्ह चाहिँ छ हे छम्ह खः। छं नं चाहिँ थ्व चाहिँ शिक्षा, थ्व कर्ण तन्त्र धाःगु मेम्ह छम्हय्‌सित जक कने दइ, निम्हय्‌सित हे कने मज्यू। उकिं छं चाहिँ गुलि नं चाहिँ शिष्यपिं दइ, व शिष्य मध्ये दक्वसिया योग्य चाहिँ सु ठहरय् जुल, उइत जक हे कन्यु। यदि अन थाय् चाहिँ छं लोभ लालच यानाः योग्य हे मजूम्हय्‌सित चाहिँ कन धाल धाःसा डाकिनीपिनि दोष लाइ, शील उल्लंघन दोष लाइ, वज्रयानय् चाहिँ अय् दोष लातले चाहिँ वज्र नर्क भयंकर आपद विपद वइ। अय् चाहिँ छं याद या धकाः चाहिँ थुइकाः चाहिँ कन। उकिं छम्हय्‌सिनं चाहिँ छम्हय्‌सित जक कनेमाः, तसकं चाहिँ सावधान चाहिँ जु। यदि छं चाहिँ कने योग्यम्ह चाहिँ शिष्य चूलाइबलय् वं दक्षिणा रूपय् चाहिँ छुं हे बी मफुत धाल धाःसां नं दक्षिणाया छं लोभ तये मते, उइत बियाछ्व धकाः चाहिँ धया। आः स्व थ्वपागा, छं हानं चाहिँ थ्व खँया याद या। छं आपालं आपालं चाहिँ जिं उखुन्हु धाये धुन, आपालं आपालं चाहिँ श्रद्धावानपिं, वीर्यवानपिं, प्रज्ञावानपिं अय्‌पिं शिष्य चाहिँ छं दइ। जिं छन्त चाहिँ विनीत यायेत, थुइकेत, अय् अथे कठोर कठोर चाहिँ छन्त चाहिँ जिं याके बिया, छेँ दंके बिया, ल्वहं ल्हय्‌के बिया, चा ल्हय्‌के बिया, लः ल्हय्‌के बिया, हानं पिइके बिया। अभिषेक काःवःम्हय्‌सित न्यतलय् दाया, ल्वाकमं च्वना, कथिं दाया चाहिँ अय् याया। आः सीकि, हे थ्वपागा, हे मिलारेपा, आः कलियुगया पूर्णता प्राप्त जुयावःबलय् उलिमछि चाहिँ दुःख कष्ट चाहिँ सह याये फइपिं शिष्यपिं आः दइ मखु। आः दइ मखुत। छ हे चाहिँ लास्टय् छ जुइ, छ स्यां भ्रिच भ्रिच जक चाहिँ अय् याये फइ। आः अय्‌पिं शिष्यपिं चाहिँ मन्त। आः चाहिँ अडिमुक्ति बमलाःपिं कमजोरपिं। आः इमित चाहिँ छं नं चाहिँ जिं न्हापा चाहिँ मार्पा गुरुके कयाबलय् थय् थय् चाहिँ छेँ दनाः चाहिँ थय् सास्ती नयाः कयातःगु जिं छिमिसं नं यायेमाः धकाः चाहिँ छं ज्याबल धाःसा आः याइ मखुत। अय्‌पिं बलवानपिं पुरुषार्थपिं अय्‌पिं प्राणपिं आःपिं अय्‌पिं दइ मखुत। आः ला चाहिँ छथु बबिल्लाय् हे थ्व गुरुथाय् वये मखुत धकाः चाहिँ बिस्युंनिपिं अय् जक चाहिँ चूलाइ। हे थ्वपागा, छं अय् सीकि। उकिं चाहिँ छं अरू परीक्षा कायेबलय् न्हापा ला चाहिँ जिं अथे याना धकाः चाहिँ छं बिचाः याइ, थुके चाहिँ छं चाहिँ बांलाक चाहिँ होश या। अय्‌पिं शिष्यपिं आः चूलाइ मखु। उकिं चाहिँ अय् चाहिँ ज्या ब्वये मते। आः अय् मुड दुपिं, उलि तक चाहिँ बलवानपिं पुरुषार्थपिं शिष्यपिं आः दइ मखुत। अथे जुयाः चाहिँ थ्व वज्रयान हे खः। आः थौंकन्हय् चाहिँ थज्याःपिं मदये धुंकल। न्हापा मार्पा तोरपा सिद्धिया युगय् तसकं ततःधं चाहिँ परीक्षा चाहिँ पार याइगु। आः थौंकन्हय् थाकु। आः गुरुं चाहिँ 600 बबिल्ला हे दुहां वइ मखुत। हला, अय् चाहिँ वल। अले अनं चाहिँ मार्पा गुरुं धयायंकल, हे थ्वपागा, सीकि, जिं चाहिँ नरोपाद चाहिँ गुरुके कयाबलय् थ्व चाहिँ कर्णतन्त्र छम्हय्‌सित हे छम्हय्‌सित चाहिँ न्हाय्‌पनय् कनेमाः, अय् व जुइ हे जुल। व बाहेक चाहिँ डाकिनीपिनि उपदेश गुथि प्रकारया दु धकाः चाहिँ धयातःगु खः। अले व गुथि प्रकारया उपदेश ला प्यम्ह न्याम्ह न्ह्याक्वसित कंसां ज्यू। व गुथि प्रकारया चाहिँ अभ्यासय् चाहिँ जिं प्यथि जक काये लात। गु चाहिँ प्यथि कयाः चाहिँ छन्त कने धुन, तर नरोपाद गुरुके न्याथि चाहिँ बाकि दनि। आः अनं लिपा चाहिँ छं चाहिँ नरोपाद गुरु नापलाः वइबलय् वसपोल दइ ला मदइ ला धाये मफुत। यदि चाहिँ छं शिष्यपिं अथे हे चाहिँ स्फूर्त, वीर्यवानपिं, मुक्ति बल्लाःपिं चाहिँ चूलात धाःसा नरोपादया शिष्यपिन्सं चाहिँ व गुथि प्रकारया कयातःगु दइ, बाकिया चाहिँ न्यागू डाकिनीपिनि शिष्य कायेत चाहिँ प्रयास यानाः शिष्यपिन्त भारतय् छ्वःसां ज्यू। भारतय् छ्वयाः नरोपादि शिष्यपिंके व चाहिँ डाकिनीपिनि चाहिँ व शिक्षा नं कयाहल धाःसा मानव जीवनया कल्याणया लागि, बोधिसत्व चाहिँ धर्मया लागि तसकं हे उपदेश चाहिँ दुइ धकाः चाहिँ सीके। उकिं छं चाहिँ सीके, आः चाहिँ छन्त हानं लास्ट पटकया जिं चाहिँ छन्त थ्व पुजा यानाः बी माक्व चाहिँ गुलि बी धयातयागु हे तन्त्र नं बी धुन। थ्व डाकिनी छम्ह गुरुं चाहिँ छम्ह जक गुरुयात, छम्ह जक शिष्ययात कनेमाः। छन्त जक हे बियागु दु, छं नं छम्हय्‌सित कनेमाःगु दु, 13गू पुस्ता तक क्वय् न्ह्यानावनी थ्व। उलि तक चाहिँ वनी। आः छन्त चाहिँ धाये धुन, फुक्कं चाहिँ निर्देशन याये धुन। आः छं चाहिँ हानं चाहिँ छु ले धाःसा थ्व मतिइ वय्, हे पुत्र मिलारेपा थ्वपागा, गुरुयात चाहिँ जिं मार्पा गुरुयात थःम्हं मेहनत यानाः दक्षिणा बी मफुत। बांलाक चाहिँ दक्षिणा बी मफुत। अथे जुयाः चाहिँ गुरुं चाहिँ जितः सुचुक पूर्ण रूपं चाहिँ विद्या मकन ला धकाः चाहिँ छं शंका वनी, अथे शंका याये म्वाः। जिं छगू थलय् च्वंगु पुरा लः, पुराया चाहिँ उल्टा यानाः भ्वपुइकाः सुचुक हे बी थें तुं छन्त बी माःगु फुक्क हे शिक्षा बी धुन। जिके चाहिँ छुं हे बाकी मन्त, जितः चाहिँ अयो सांसारिक लोभ छुं हे मरु, फुक्क हे विद्या चाहिँ बी दु, बी धुन धकाः चाहिँ छं सीके। अथे जुयाः चाहिँ छं छुके शंका हे यानाः चाहिँ म्वाल। आः चाहिँ छं तसकं चाहिँ मेहनत या, अल्छी चाये मते, हला, अल्छी चाहिँ चाये मते। जिं धइथें तुं चाहिँ छं चाहिँ थ्व चाहिँ जिं बियो, अयो चाहिँ फुक्क चाहिँ छं अभ्यास याना यंकि। अभ्यास याना यंकुं यंकुं चाहिँ तिब्बत भूमि चाहिँ तसकं हे तःधंम्ह चाहिँ च्वय् लाःम्ह चाहिँ गुरु चाहिँ जुयाः पिहां वइ धकाः चाहिँ उलि चाहिँ धयाबिल। आः 3 बजे नं चाहिँ जुल ला। आः थुके चाहिँ झी 3 बजे तकयो चाहिँ ई तक झी कनातये, 3 बजे ला थुके ब्याट्री नं फुना वइयो जुया। आः थौंयात चाहिँ आः थुलि हे याये, थुलि हे याये ला। आः अनं लिपा चाहिँ, अनं लिपा वं बाखंयात चाहिँ झी कने प्रस्तुति याये। का न्यना बिज्याःपिं सकल दाजुकिजा तताकेहेँपिं, न्यना बिनाच्वंपिं, स्वया बिनाच्वंपिं सकसियां चाहिँ जय जुइमा, कल्याण जुइमा, दुःख मदयेमा, रोग मदयेमा, त्रास मदयेमा, भय मदयेमा, आपद विपद मदयेमा। थ्व मिलारेपा धइम्हय्‌सिगु बाखं न्यनेगु अति हे तःधंगु पुण्य धकाः चाहिँ धयातःगु दु। थ्व हला, उकिं चाहिँ थ्व न्यने खन, थ्व न्यनेगु प्रभावं यानाः चाहिँ जगत सत्त्व प्राणीपिन्त हित याये फइगु थ्व चाहिँ बुद्ध धर्मया चाहिँ अभ्यास यानाः चाहिँ अभ्यास याये नं फयेमा, प्रचार प्रसार नं याये फयेमा। का थुलि हे धयाः चाहिँ थौंयात चाहिँ बिदा फ्वनाच्वना।